चाचे राम राम। राम राम भाई, राम राम। चाचे। हाँ। आपने मांगेराम जी भतेरे गा दिए। हाँ, बिल्कुल। और आपके गुरुजी हैं। हाँ, म्हारे तो गुरुजी हैं भाई, जब तो घणे गावां। हाँ। ईब कोई काफिया अटक जा, जब आप ध्यान लाओ हो, गुरुजी ने याद करो कि मेरे दादा ने करो? हैं? गुरुजी ने याद करो हो कि मेरे दादा ने याद करया रो? दोनों ने करूँ हूँ। अच्छा। हाँ। जब फिर जब बात बणे है। हाँ। गुरुजी गाण के भी तो जणु मांगे करना पड़े है ज्यादातर। अच्छा, अच्छा। मांगेराम जी आप आ जा चाचा, सीधम सीध के। हाँ। घुमाण फिरण में के धरा है? ना। पहली बार पंडित जी, म्हारा दादा मांगे कित देख्या आपने? मन्ने देख्या बड्डे जमाने। अच्छा, बड्डे जमाने। हाँ, सन 56 की बात सै। अच्छा। हम उस वक्त पाली रहा करते। अच्छा, अच्छा। हाली नहीं हुए थे। अच्छा। हाली तो वो 60 में लग गया। अच्छा, पाछे। पाछे। डांगर दूसरा पाली आगे छोड़ गए। हाँ। अरे, जब देखण जाया करते। उम्र आपकी कितनी थी? थोड़ी ए थी उम्र, घणी कड़े थी। 10-12 समझो कि 20-22? शाय घणा, हाँ, 20-22 कड़े। हाँ। अरे, एक्चुअल में बताऊं, मन्ने तनी 1-2 की साल का सै मेरे यार, मेरा 44-45 का जन्म सै, एक्चुअल बात यार। तो 45, 50, 56। हाँ, देख गिण ले के होगे। बालक थे फिर उस टाइम आप? तो बालक थे, 44 की साल से शुरू कर, 45-1, 46-2, हाँ। 47-3, 48-4, 49-5, 10-12 साल के थे, 10-12 साल के थे। 6। हाँ। 6, 10-12 साल के थे, वैसे लिया ही हुए माचना था। अच्छा, अच्छा। या आड़े रकाना न्यू बैठेगा ही मैं उरके। अच्छा, अच्छा। तेरा रकाना भी आड़े ही, 78-79 का मैं आड़े बैठूंगा। हाँ। पंडित जी के बारे में की बता चाचा के मैं? पंडित जी के बारे में? हाँ। मांगेराम जी के बारे में? घणे गजब के सांग कुण से बनाए और कड़े ते सांगी बण्या? चाहे कोई सी बात पहले ले ले, कोई सी पाछे ले ले। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। वो तो एक दिन हम घणे पहले निकल गए। हाँ। और वो था बतलाऊ घणा, मोह म्हारे में किमे कर लिया था उसने। अच्छा, अच्छा। फिट के तो पहले तो शुरू में गए तो हमने शुरू में किमे गान बजाने का चाह था, सुथरे बालक थे, लौट बरगे थे। हाँ। उसका जी हाँ लाग गया, म्हारा भजन भाजन बिला जानो, हम इब तो पहले सीखे से जाना थे के। हाँ। तो हमने एक भजन साहब आया करता, दयाचंद का बनाया, और डस गया नाग बैरी आज मेरे लाल ने। हाँ। ओ उसका आगे पेश कर दिया हमने। अच्छा। वो तो उससे भरपूर हो गया। अच्छा, अच्छा। न्यू बोला, "चाहे कोई नहीं बात नहीं, तो छोरी तो हम देखी, मेरे तो वो अड़ंगा ही भरे ऐसे चल गया।" आवाज पे फिदा हो गया। आवाज पे खेडा हो गया। तो उसने भी ना कि ये पसंदबाजी कर ली भाई। हाँ। उस दिन तो किम बोला ना, हमने तो रोज जाना था। हाँ। अगले दिन तो फिर वो जमाई म्हारे गेल बैठ गया, स्टेज पे भी चढ़ा लिए, आप पे बताने लग गया, हमने गाने भाई न्यू गा ल्यो, न्यू गा ल्यो। फिर घर आए आ गया म्हारे, पार बसाएगी तो समझ ले, मैं तने सांग में ही ल्याऊंगा। म्हारा बाप धोरै आ गया वो फिर। हाँ। सारे का आ गया, सारा हाल पूछ लिया, भाई किसका है, किस तरह बाप का नाम है, क्यूकर थारा ठूला है, हाँ। किरसोला में। हाँ। इब जब तो 3-3 कोस पाए हांड्या, वो भी पाए चाले था। हाँ। क्या थी, और गाड़ी जणू लारी लूरी रखा करता, वो जब तुमने बेरना दे दी थी, ले रहा था, बड्डा हो रहा था। हाँ। तो म्हारा घर आया, क्यूकर आ, मन्ने नहीं बेरा। हाँ। मैं बैठा, एक म्हारा दादा का हाथ दे, उसने ताऊ का हाथ, मेरा बाबू, वो करसोला बामण था, वो लखमीन गुरु बना दा, मेरा ही ढाला हूँ, मैं सुन के ने। अच्छा। जो कि मैं कौन सांग में रहा हूँ, मांगे हूँ गुरु बना लिया, मैंने गाने के भी है। हाँ। वो लखमीन बना दा, लखमीन अच्छा है भाई। हाँ। वो दोनों भाई बन गए, बोला, "बोल भाई साहब, वैद साहब।" बोला, "आजा मांगेराम, मैं गुरु भाई हो गया, अपन तो मैं तुम गुरु भाई हो गए, तो दोनों में गुरु हो गए, तन्ने जनेऊ दिवाया था।" हाँ। मांगे ने मैं गान के बेड़ बना लूं, मगर अच्छे मेरा गान का चाह है। हाँ, हो जा रे, कई कई गुरु भी हो जा। हो जा ने। तो वो दोनों हो गए, तो बोला, "भाई, विशेषर लाल।" बोला, "हाँ जी, बोलो।" बोला, "के?" बोला, "भाई साहब, न्यू करे, ये छोरा मन दे दे।" अच्छा, डिमांड कर दी। डिमांड कर दी। हाँ। बोला, "भाई छोरा, तो देख, सांग सूंग में तो ना रलावां हम, देख, चाहे बुरा मान मांगेराम, चाहे खूंट घणे, इनने कौन खूंट संभाल? भाई, म्हारे पर 16 किल्ले हैं।" हाँ। उस दिन तो मेरे दादा का नाम 16 किल्ले थे, आड़े के 16। हाँ। और गरोड़ थे वो न्यारे। हाँ। तो घमंड था। हाँ। बोला, मेरा सांग में की है इसमें? बोला, मेरे यार, मैं करण लाग रहा, म्हारे मेरा नाना के भतेरी जमीन है, नहरी जमीन, सुथरी जमीन। ये तो नाम हो जाएगा इसका, आगे लिकड़ेगा यो। वो कवि के लिहाज में बोला है। हाँ। और म्हारा दादा न्यू सोचे डूम ढल्या। हाँ, यो डूम ढल्या काम हो मेरा ना हो। विचार न्यारे न्यारे। न्यारे न्यारे विचार हो गए। हाँ। बोला ना, बस सांग सूंग में कोनी लावां। अरे बोला, क्यों छोरे ने रोके है मेरे यार? शर्मा जी तो ना सी बोला है। हाँ, आवाज में दम से, हाँ। गाण में दम से, समझाने, यादगिरी में दम से। समझाने की कोशिश करी। खूब करी। हाँ। तो कोन्या, जब तो दूध दाध प्या दे, जाणू चा चू भी ना थी। दूध दाध प्या, अच्छी खुशामद करी, म्हारा जाणू म्हैंस दो थी, दूध अच्छा दे थी, छक कै दूध प्या, न्यू नहीं। फिर उस बोले, "ले बाबा, तेरी खुशी है।" फिर अब हमने सांग देखण जाना है था। हाँ। वो बोला, "वो मान्या नहीं भाई, तो मेरा तो दाद कड़ापा है, यो मिटे ना, ये सांगा करे, मैं ठीक कोन्या, तेरे पे खामखा छो में आवेंगे, रहने दे भाई।" बोला, "फिर तू सांग देखण आए जा भाई।" सांग हमने छोड़ दिया थी भाई। सुन ले। ना। अच्छा। हाँ। तो फिर वो हमने बालक बालकां ने यू शौक था, जो मेरे तो बड्डे ढाल का दामड़ा हमारे गेल था, वो जणू सारी बात सुन रहा था। वो बोला, "न्यू बूझ ले ने, कौन ही लाग, आप तो उसका ढेठ नहीं, एक आधा बोला लो, एक आधा वो है गऊ।" हाँ। वो तो गऊ था, उसका आगे तो बोला कोनी, मेरा न्यू कौन ही था, न्यू पूछ ले ने। हाँ। मखा, "गुरुजी।" हाँ। "हाँ भाई।" मखा, "न्यू बता, ये लोग न्यू कहे हैं, वो दाती दूती गेर दी, वो मखा माता जी नाट गी गुरुआणी।" "अरे, अरे, राली कह दे ने जो तेरे मन में है।" दादा घरां बड़ण लाग रे। हाँ। बोला, "तुम न्यू कह दे ने।" हाँ। मखा, "के कह दूँ?" "ले कह दे।" हाँ। "उस म्हारी गुरुआणी ने मखा दाती गेरी थी, कोनी गेरी?" हाँ, माता जी ने। माता जी ने। हाँ। ये गुरु की बहू ने तो माता है, कहा गुरुआणी तो माता है वो है। हाँ। बोले, "भाई, क्यों कहता थारा आगे? मखा हमने सुनी है।" मेरा बाबू कहता, मखा और बोल। हाँ। बोला, "बा, फिर तो सही सुन लिया।" हाँ। तन्ने सांग में आण दे नाट गया, बोला, हकीकत जाणे सारी तेरा बाबू, या मन्ने भी देख ली बतला के। और तुम छेड़ो। और तुम छेड़ो, हम छेड़ा। हाँ। मखा न्यू कहे, तन्ने दे बे कुछ आवे ना था, पहलवानी भी तू घोड़ा घाला करता के। हाँ। पूरा बड़े उतरा तुम तो है मेरे यारो। छोटे छोटे बालक दुखी। छोटे छोटे बालक दुखी कर रहे। उड़े बैठणी हो, सदानंद पंडित जी हेठ था जी, वो बोला, बोला, "भाई, ये तो किमे न किमे तेरी इनकी तो रगपत है।" हाँ। बोला, "रगपत के भाई, ये तो जमा भेदी है मेरे।" हाँ। और मैं इनका भेदी भाई, इनमें तो गुठ गया मैं। हाँ। इतनी गुण की बात, ये अब क्या बूझे है मने? हाँ। ये तो सैन गुण सैन में। हाँ। मखा फिर वा साची थी? बोला, "साची थी।" मखा, "क्यूकर?" हाँ। बोला, "भाई, न्यू बनी, मैं तो तेरा वाली बात से छोरे हो। मैं ना जाणता कक्खा भी। हाँ। गाने गुणे के बारे में ना, मन्ने कुछ नहीं बेरा था। हाँ। मैं तो बोला पहलवानी करया था। हाँ। भाई कई थे, मैं बापू की मौज थी, म्हारे थोड़ा था ना, फिर मेरा नाना ने मैं गोद ले लिया, मेरे तो और घणा सुधकाई होगी। हाँ। घाटा नहीं था। ससाणे तर पणची आ गया। पणची आ गया। पणची में आगे न भाई, मैं तो आल उल ही भी करया करता, भाई जाणू शादीशुदा हाई भी हो गई, भाई वो आएगी, लड़की लड़की भी जन्म लेगी। हाँ। और बोला, बाबा, आल उल ही का रब्बत तो मेरा था, गाण बजाण का मन्ने कोई ना बेरा था। हाँ। फिर बोला, मेरे नाने ने मेरे ताई लारी दिवा दी थी। हाँ। उस लारी ने मैं चलांदा किते, ये बड़े ये जो सतबीर है, ने को फिर कार ले ली थी उसने, अरे कार थी उस दिन। हाँ। एक्चुअल में लारी थी। लारी। लारी ले ली, ले ली। ट्रैक्टर पर के पहिया वाली। हाँ, लारी ले ली भाई। हाँ। लारी लेके नर बोला, मैं सांग सूंग देखण जाऊं उस गाडली ने लेके ने। आड़े तो गांव वाला ने बैठा ले जा, मैं चालू हो गए रे, उड़ो हुआ है। भाई, जमाना भैड़ा था और आज भी दिन भैड़ा ही है। पीसे तो कोनी बने थे, हमने बेरा है। हाँ। बोला, मुन न्यू कहंदा, "बा, 8 आने के पीसे लागे हैं सबके।" हाँ। और वो 8 आने का तेल तो लारी में 10 कोस काट देंदा। हाँ। जब तो इसा तेल की बात है। हाँ। बोला, छोरे हो गए 10। हाँ। रुपये बन गए 5। हाँ। 5 रुपये तो भाई मुसना ढोल पीटन के थे छोरे हो। हाँ। और आज भी मखा से। सारे सीजन में हमने बाल चुगी, टाट चुगी, मखा सिरसम छेती लोगां की। सारे रुपये ढाई बने ही सही। हाँ। फिर ढाई में बल्ले बल्ले थी। बल्ले बल्ले थी। हाँ। वा बल्ले बल्ले न्यू थी, अभी जुलाने में के थोड़ा थोड़ा वो डांगरां मेला भरया करता। हाँ। डांगरां मेला भरया करता तो या बीच में आगी मिसाल। हाँ। तो हम गए, चारां नै पीसे ले गया मैं चवन्नी। हाँ। इब चवन्नी नै आज तो तू जाणता भी ना होगा, देखी तो सै तन्नै खैर। हाँ, देख गया, पर इब चवन्नी ना रह रही। ना रह रही। चारां नै पीसा में जब मेला में देख जाणा के ल्यावां हम। इब तेरा आगे सब चीज फैलाऊं हूँ। अर ये लोग सुनेंगे, तू भी सुनेगा। गए जाके नै एक आने की तो लाठी ले ली थी, तीन आने उल्टे दे दिए उसनै खुले। एक आने लाठी ले ली बांस की न्यू, बढ़िया। हाँ, टोरां खातर। हाँ, डांगर चराण खातर। हाँ, डांगर चराण खातर। अरे भाई, एक दो पीस्यां की वा जो उड उड मणियां की माला म्हैंस के गल में बांधां। हाँ, हाँ। अर दो पीस्यां की गां के गल में बांधां घंटा आली, वा घटन घटन बाजे। हाँ, गंडली में। हाँ, दो आने खर्च हो गए। हाँ। दो आने में माला भी मिल गई, घंटा आली भी मिल गई, लाठी भी मिल गई। हाँ। वो अपनी काबू करके घाल के गोज्यां में नफराम। हाँ। इब आने दो बच गए। हाँ। उड़ै वो जो चार छोरे मेरे गेल जा रहे। हाँ। छोटे छोटे मेरे तै, कोई एक आधा बड्डा, कोई छोटा, पाली। हाँ। मखा बोला, भाई दोस्त चीज खुआ दे, दे म्हारे भी तो धेला सै नहीं। डब्बी। डब्बी। दोस्त। हाँ, डब्बी। हाँ, डब्बी। डब्बी चीज खुआ दे, मखा चीज खुआण तै ल्याया हूँ, तुमने खावांगे। हाँ। सौदा लेके नै रै भाई, वो हांडदे फिरदे, जुआर की वो तलुआ में टंग्या थी चूसणी, जो आज तुम गोली, मीठी गोली कहां सुनी हाँ, हाँ, टंग्या थी। वो चौड़ी चौड़ी थी। हाँ, हाँ, वो है। चिड़ी चिड़ी ही। हाँ। वो चिड़ी चिड़ी ही ना, ईब तो काम में ल्यावां हैं। चूसणी। चूसणी। हाँ। उन्हें हम चूसणी बोल्या करदे। हाँ। चौड़ी चौड़ी बेरा ना बड्डे गुड़ की थी, क्या तो लाल रंग राखी के हरी लाल न्यू रंग देंदे उनने। हाँ। अर वो न्यू टिकड़ा पकड़ के न्यू चूसे जांदे। हाँ। मखा भाई ये बोल, बोला भाई ये आवेंगी एक पीसे की दो। एक पीसे की दो। दो। हाँ। मखा भाई दो पीसे ही दे दे, भी चार जने हाँ। हाँ। इब उनने वा चार आगी दो पीस्यां की। हाँ। अर दो पीसे होया करदे, वा उल्टी दे दी। हाँ। एक आना अर दो पीसे तो उल्टे घाल लिए गोज में। हाँ। अर सारी चीज ले ली। हाँ। अर वो राजी कर दिए। हाँ। वो सारे बालक न्यू के वो जमा डब्बी तो इसा वो चीज खुआई, चुस्की चुसवाई। ओ भाई, दूर हो ले, मेरा डब्बी है। हाँ, मेरा डब्बी है भाई। दूर हो जा। हाँ, हमने म्हारे ताईं चूसणी चुसा राखी, हाँ, बता। तेरे ताईं की। मर्रा बट्टे का, वाह, या घड़ी आ जा रही है, मेरा उतरी में दे जमाना। डांगर भी आप है, आज सुरेश का मशाना ना मानदा सै, मेरे ताईं हलवा खुआ दे, मेरा हाला। हाँ। बाहर दे। अच्छी बात है भाई। आज तो न्यू कहें गरज सै के मेरे। गरज सै के भी। हाँ। और उस दिन देखो, हंस दाखल जा रहे, पर राजी हो गए, दूरे तो ही उनने, आहा, मड़ी मड़ी चूसा, फिर थोड़ा लेणा है दो कोस से। हाँ। वो आधा रास्ता ही तो उन्हें चूस दे चले आए। गाम का गोरा बालक फिर कित गए थे? मेला में गए थे। हाँ। डब्बी हो तो ऐसा हो। देख, या गंडली लाए, हाँ, या लाए, न्यू लाए। चूसणी चूस का है, हाँ। तन्ने चूसी है, तेरे बाबू ने कोन चूसी के दे। किम्मे हो के दे। किम्मे हो के कह दिया भाई। तो जो पीसा तोड़ा था, हाँ। बोला, "बा, 5 रुपये बन जांदे।" हाँ। मखा, मैं रामकिशन आया करे म्हारे घर, गुरु जी। नारायण दाला। हाँ। मेरे बाप का मखा डब्बी है रे, वो चाचा के है, मेरे बाप ने, हम भाई बने रे, हमने गोदी भर के ले जा, जुलाने जुलाने सांग हो जब। मैं चालण का ना था, जिब लाग गया था ले जाण मन्ने। जहाँ सांगा सूर हो रहा मन्ने मखा। हाँ। अच्छा, कौन सा सांग देखा उसका? सारे देखे मखा उसका, कौन सा? मखा रूप कला जादू खोरी भी बन के चली फकीर। तो गजबी रे गजबी, मखा अच्छा। चाला पाड़ दिया तन्ने तो। हाँ। और मखा एक यू कौन सा? कमरुद्दीन को जाऊं था, हाँ। जाके उल्टा आऊं था। मैं आया बीच बाजार, मेरा गया जहां अटारी में, सब लोग गजबी। इतनी बात जाणे उठ बालक। तेरी बहन कह दे, तू बोला, छोरा सारा नहीं है, और कि मैं हवा आई। हाँ। ये पांच चार बात सुनी। हाँ। सुनी, बोला, चाल वो बूढ़े तू सांग में गाइए, बोला, एक भजन। हाँ। भले गा जाए, चलो, कोई बात नहीं है। पर तू सुणा दे हमने के पहले। हाँ। बैठ के लट्टां में भर के न रे इसा काम मिलता, जब वो भजन सुनाण लाग। अच्छा। हाँ। ये इसे आजा नंद के दुलारे हो, रो अकेली मीरा, यो भजन सुना दिंदा, देख लियो, वो कोई हो। खड़ताल पे? अरे, एकतारा पे। एकतारा पे। एकतारा सुनाने रखा था, न्यू उतारया। अच्छा। अरे यार, लाया, तले न्यू। हाँ। अरे, उतार के न्यू। खंडका भी रखा था? ना, खंडका तो एक आधी बार तो सांग में जांदा जी बन जाता, इतने डेरे में खंडका उंडका कुछ नहीं बन जाता। अच्छा, अच्छा। मेरे ढाला सज धज के चलता जब बांध। अच्छा। तब भाई वो हमने सुना के ना रे, फिर तू बूझना चाहो तो मन्ने वा बात है, मैं छोड़ दी। दो प्रश्न इकट्ठे कर दिए थे। तने दो कर दिए। हाँ। ये वो तू उस प्रश्न पर आ जा, बोला, भाई, मैं ना जानता कुछ भी। हाँ। फिर बोला, मैं एक दिन म्हारे सांग आ गया अड़े पांची में। हाँ। अर भाई वो लक्ष्मी सांग करे था, लक्ष्मी का मैं लागूं था चाचा। हाँ। कोई या भगवती, भगवती बेरी ब्याह रखी थी, रोट की थी, अर डाके मारया कर दिया। हाँ। मैं कहा, हाँ, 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 मैंने भी सुनी है। हाँ। तने किस पे सुनी? हाँ। हमारे बाप पे। हाँ। तेरा बाप भी बोला, दुनिया का पानी पी रहा भाई, गजबी है। मैं कहा, मेरी बुआ है बेरी। हाँ। और उस भगवती का तो न्यू है घर, मैं कहा, मेरी बुआ का न्यू है। अच्छा, अच्छा। रे बोला, गजबी, तो सारा उड़ जाए। ये छोरी कित की थी? छोरी रोट की। रोट की, रोट, रोट आपां गए थे। हाँ, रोट। अरे, ब्याह रखी थी बेरी। बेरी। हाँ। सारे रकाने ये देर उसके बेरा ना क्यूकर के बाण भतीजी क्यूकर बना रहा था मांगे इसने। होया करे, होगा होया करे, होया करे। तो आज भी है। हाँ, और उसका लक्ष्मी की भी मेरे रिश्तेदारी पड़े थी उड़े। हाँ। उस रिश्तेदारी में मांगे चाचा। हाँ। ये मैंने बूझ ली। बोला, भाई, एक छोरा नाचे था बैलघाट आला। तुमने सुन्या है? हाँ, सुन्या है। मैं बोला, किस पे सुन्या? मैं, मेरी माँ पे। झूठ। अच्छा, तू झूठ बोल रहा, तेरी माँ के बेरा? मैं, मेरी माँ ने बेरा। हाँ। बोला, के? म्हारा गन्यू को है, बोला, लक्ष्मी चंद के सांग में माई चंद का बोल निराला। हाँ। अर बोला, बाजे नाई के सांग में जम्मन ने मारी तीन डांक। या मेरी माँ बताओ म्हारा आगे। हाँ। बोला, बाजे नाई का सांग में देख्या कर दी, खुश हो गए। अच्छा। हाँ। बोला, न्यू लखाओ तेरी बहन ने, बोला, तू काबू में कोना हो। सारा कुणबा जानकार, सारा ही। सारा ही जानकार। सदा लुगाई रख दी जाने। हाँ। हाँ। बोला, भाई, अच्छा। हाँ। यूं तो तने रोग हा काट दिया, फिर मनु ये बुझा दे, वो तने ज्ञान क्यों ना सांग आला जमा, इब कोथला हम हो लिया जी, बंडा आया म्हारे, मगर गाभरू होंदा ते लश्कारी नहीं उठे। हाँ, मेरे बेटे देख ले, ब्रदर है, बुझ रही तो। घुल मिल गए बात यार। घुल मिल गए। तम आपस में अच्छा, गुरु चेला बतलाओ थे। टेका नाई, मसीता डूम, ये पहले हो लिए। ये हमने जब 56 में शुरू होया, तो जब ये नए नए छोरे ये थे, हम, म्हारे तै खैर ये बड्डे थे। चाचा, मेरा प्रश्न ये था, सांग में पंडित जी क्यूकर रले? क्यूकर रले? आड़े तो आड़े तो आ गया। हाँ। तो वह भी वो सांग में जणु गाँव बजावे थे। हाँ। उनने भी नहीं पूछा, मगा ये छोरे जो कर तेरे चले नाचते, तू भी नाचा? हाँ। बोला, ना बा, मैं नहीं नाचा। हाँ। मैं फिर उनके सांग में रल्या था। बोला, सांग में? तू नहीं रले? हाँ। मगा बता दे, हमने मगा चलावे है तू। हाँ। बोला, ना, जमाए ना चलांदा, तुम स्वाद ले रहे हो। मगा ना। बोला, सुन लो भाई। हाँ। जड़े माई चंदा काम पड़े, उड़े गाडड़ी में बिठा लिया हूँ मैं लक्ष्मी के कहने ते। हाँ। अर बस सांग देखण लाग गया मैं, बात यह है। हाँ। शौक मन्ने जमा नहीं था, फिर सांग देखण लाग गया। हाँ। मगा ठीक। हाँ। बोला, रोजाना एक लड़ी थामू, फिर लक्ष्मी बोला, भाई बिठा ले, जा लिया कर, हमने 10 रुपये बना ले, क्यों मारा कौन बन भूखे। हाँ। शादीशुदा है, बालकां ते ही तेरे हो रही है, छोरी सारी हो रही तेरे, क्यों मेरे यार, और गांडे मांगे तू चाचा, क्यों गजब कर रहा है? हाँ। बोला, उसने ऐसा काम कर दिया, जणु गुणी था ये भाई। सब क्यों छाने रखा था। उन बातों को फिर मैं याद करने लग गया, अब रोज सांग देखूं तो फिर तो याद तो करूंगा। कंठ हो जाए आप पे। कंठ हो जाएंगी। फिर बोला, भाई, आछे गेहूं ठाडे लाग रहे क्यार में, एक दो क्यार बुआ करता। और तो चने चने बुआ करते उस जमाने में। बस पानी में 1 किलो में सदेगी, 1.5 में सदेगी, होगी वहां बोल लेंदे। हाँ। या कौन काम कर रही? बोला भाई। बस अच्छी रहने दे, ठीक है। बंद कर दे। ना, बंद ना करिए, चाश रखी है तीनों। अच्छा भाई। हाँ। न्यू करो, गेहूं आ गए हैं, दस्ती लेके दोनों बीर मर्द अपने गेहूं काट लो, घणियाल फल माना हांडो। अच्छा। म्हारा नाना मन्ने बोल्या। हाँ। बोला, ले, ठीक सै नाना, मंडी जाओ है। मैं वो बखते उठांगे यार, गेहूं कटाएंगे दोनों जने। हाँ। वो म्हारे भी बनी रही है, तेरी चाची के लिए, मेरे के लिए, हम बखते 2 बजे उठ के जा लगदे मन करे। हाँ, हाँ। गेहूं में, हाँ। सोल में काम तो करे ही करते। हाँ। तो उसकी तो ही करा जांदा, न्यू तो वो भाई बोला, भाई, फिर मैं एक दिन गया, वो जानते हैं, बोले, रोज आवे है, तख्ता पे भी आ जाए, किमे याद भी हो रही इसके, इसने किमे पहरा दो न लतड़े पतड़े। बोला, एक घाघरा ल्याओ, इसने पहरा ल्या, नाचेगा तो। वो बोला, अरे तू घाघरा पहर लेगा क्या? क्या नाले मैं नहीं पहरूं? हाँ। वाह भाई वाह, तू लखमी अच्छा रात से। हाँ। मैं तेरा चाचा लागू हूँ, मैं घाघरा पहरूंगा उसके साले। हाँ, हाँ, हाँ। मैं छो में आ गया। हाँ। वो बोला, रे, यो तो भाई, वो पाट के पड़े, किसके लतड़े पहरे था? हाँ। वो ना पहरे, पहरे। न्यू बोला, लतड़े के, घाघरा है वो है, मर्दाने भी तो हों से। हाँ। इसने बोला, आज यू जानी का भर रख्या, इसने दरोगा बना लेने। पर हाँ। आया सुथनी ही या निक्कर ही। हाँ। वो निक्कर ही फंसा दी भाई मेरे। हाँ, हाँ। निक्कर ही फंसा दी रे बाबा, खाकी है वो। लंबा ठाडा कड़िंग था ये। कड़िंग था ये, बोला, मैं अच्छा बैठ तो बात गटकी हो रहा, तो कोथला हाथ लग बैठा था ही। अरे, वो पहलवान। और मेरे बोला पहलवान बैठ तो फिट। हाँ। अरे बोले, वो कुर्तड़ा भी फिट में खाकी। हाँ। अरे वो सिर पर टोपी धरी, वा हवलदार वाली, वा भी फिट, वो दरोगा बना दिया। असली थानेदार हो। असली थानेदार बन गया मैं। हाँ। बोला, भाई, मैं वो पुलिसिया बन के जानी में, अरे वो बात भी जो मन्ने गाणी थी, वो हमरा याद भी हो रही थी, के गाणा था, वो तो मामूली ही था। हाँ। बोला, मैं यूं तो जानू हूँ, गा दूंगा। हाँ। बोला, भाई, फिर जमा फिट हो गया भी तू तो। हाँ। गाए देगा तो। हाँ। कि मैं कहना हो भी ठीक भाई। हाँ। मगा अच्छा। बोला, भाई, वो फिट करके न वो जो ऐसा बोली, जो उनकी वो सुथनी पत्नी काट के नर आ गया अपने घरां। और क्या काम था हमारा? बस देश ने देखा, मैं तो उड़े दरोगा बण्या। हाँ। बख्ते उठांगे और बोला, गेहूं काटांगे, नाना जी कहें थे, देख, जोटा मारा खूब तड़का। तड़का दे सारे किल्ले लपेटा, ना तो ये रोज का काम हो गया। और सांग होगा कई दिन, बोला, सांग देखने भी जाना है। हाँ। तो वा थारी म्हारी दादी। वा थारी गुरुआणी। हाँ, दादी हाँ। तो मेरा आगे क्यों कहता, मैं तो गुरु बना रहा उसने। इब तो कहूंगा, म्हारी दादी। हाँ, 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 थारी दादी। हाँ। वो बोला, वो छो माओ सा। अच्छा, उड़े वो बताण लाग रहे आप तई। हम मेरे ताई बताऊं है ना। हाँ, ठीक है। अपन तो यह कथा चला रहे, हाँ। हाँ, बताण लाग रहे। मेरा आगे बताऊं है। हाँ। बोला, वो मनो वा छो मागी। हाँ। साग बिना काग बांगा हो है, साग बिना भीतर पट है, डाली काटी नहीं जांदी की मां सांग। न्यू बोले। सांग। हाँ। कोन्या हमने सांग सूंग की कुछ चलना कोन्या। हाँ। और गेहूं काटा है सारे दिन, कोन्या जाना तड़के सांग में। हाँ। बोला, छो म कुआरी है, बख्ते उठ लेंगे, अच्छा जोटा मार लेंगे। हाँ। सांग में तो मैं 11-12 बजे ही जाऊंगा, कौन सा तड़के ही जाऊंगा, इतने तो मेरे हाथ भी ढीले हो ले, जितने काटना हो उतने काटे करूंगा मैं। हाँ। काट के रहेगा, जान का मारे सोच के तारी जागा बच्चांगे। तकरार करे। तकरार करे। हाँ। मैं फिर बोला, हाँ गुरु जी, वो माता जी तो फिर तेज थी, एक आधी तेरे कान हेठ दिंदी होगी। हाँ। अच्छा, अच्छा। फालतू बोलो। फालतू बोलो। मगा, अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। मगा, मेरी माँ न्यू है, बोला, क्यों करे? मगा, एक आधी मेरे बाप का सर पर जाए। हाँ। तो तू कोन्या काबू में आवे, तू मेरे ने डाले गिरे है कि मैं न्यू किसे नहीं बकसदा। हाँ, बता दूंगा। बता दूंगा। हाँ। भाई, वा बात चलदी चलदी, मगा बोला, मंडरे भाई, अच्छा जोटा मारया, खूब गद्दे बांधे। फिर तारे पांच लाई, 11 का टेम हो गया। हाँ। काम भी हो जाए 11 बजे तो फिर। हाँ। अगले ही तो ये फेर न तार ले। हाँ। और फिर तो आपा मिला, बस तू तो घरां चल पड़िए। हाँ। और मैं तो उड़े जाऊंगा, कड़े सांग में। हाँ। सांग में ना तेरा काग पाटे छे, सांग में। हाँ। गिवा डाली काटेंगे, कोई ना धंधे हम सांग सूंग में। आई टोली। रे बोले दरोगा, आज नहीं चलता। हाँ। बोला, चलो आऊंगा। आणिए जाणिए कब है? आणिए जाणिए, आगे तो जो उनसे आगे खेत थे, वो हम छोरे इकट्ठे हो गए, दो दो चार चार। हाँ। तो राही डबल चाल्या करती, सांगा तो घणे चाहते भाई, देश जाया करता। अरे बोला दरोगा, आज नहीं चलता। हाँ। बोला, चलो, आऊंगा। बोला, वो दो यार टोके पाछे भाई, वो मेरे गल में करी। न्यू बोली, न्यू बता, ये दरोगा क्यों के? बोला, दरोगा ये क्यों के हैं? ये तू डाटा मार रही है ना मेरे धोरे, तन्ने के, मन्ने क्या नहीं कहती तेरी, मेरे की मांगे रही है। हाँ। तेरे में मारे बोली, ताने मखौल कर दे होंगे। हाँ। कर लेंगे, तेरा के बिगड़े कि दरोगा कह लो, चाहे थानेदार कह लो। बोला, बकवास ना करे, इसी अनजान ना हूँ मैं। मन्ने क्या न कही थे, आग लाग रही है इनका, मन्ने कहता थानेदार, मन्ने क्यों कहेंगे ये? हाँ। सच ना बतांदा तू। मैं क्यां का थानेदार? हाँ, मैं क्यां का थानेदार? तू क्यां का दरोगा, तू बता। हाँ। गल में घल गई। हाँ। भाई गल में घल गई, जगदीश मेरे वा। थारी माता जी गल में घल गई। हाँ। मका अच्छा। अर वा फिर एक टोली और आगी रे, बोला दरोगो। उनकी तो वाहे भाषा। हाँ। बोले, ये मरवाऊंगा आज। बोला, ला, कद न्यू बता दे, ये दरोगा तू के है, अर ना दे या दाती गेरी। हाँ। अरे बोला, दाती ना गेरे, जिसके की पाछे रह जाओ, ना दरोगा कहा करें। हाँ। मैं जमा ए ना मानूं, ये या गेरी दाती, कह दे, न्यू बता दे, दरोगा क्यूकर है तू। दादी खर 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 राली ने। खर राली। जिद्दी ला ली। जिद्दी। अर ना दे गहरा ही ना घालूं, यो या गेर दी दाती। एक भी ना गहरा घालूं। हाँ। ये भी बहुत ऊंडी से दे ले तू तो। हाँ। ये के मतलब हुआ, गहरा ना घाल ले दरोगा? हाँ। कहीं जाएंगे दरोगा के, कि मैं भूंडी बात कहे हैं, अच्छी ये कहे हैं। कहण दे। कहण दे। हाँ। पर तेरी हाट। बोला ना, हाँ। कहीं को ना रोल है तेरे में, तू सांग में बनिया है कि मैं? हाँ। भणक हो री होगी उसने कि मैं, हाँ। किसी ने बता दी होगी, छोरा सारा जोर जार लगता होगा। बता तो दिया है करे हैं। और क्यों तो सांग में दरोगा बने रहता। सारा जिक्र हो गया। जिक्र हो गया। वह सुन गई, हाँ। वो मन ने क्यों करूँ, उसका मुंह कुआ हुआ। हाँ। बोला, फिर के बात हुई, कौन घाला तेरा? बोला, ना, यू फिर तार दिन दे ठीक रहंदा। बोला, ना। चो हो गया राजी। चो हो गया, न्यू बोला, ला, मैं तो दरोगा ही बनूंगा। हाँ। अपनी जाति बेरा ना टूटी गई, बोला, मैं तो ये न्यू बगा कर। हाँ। इसने भी तू ही ले जिए, तेरी ने भी तू ही ले जिए, चाहे इनके मिनती आप कटाइए, तू आप काटिए, मैं नहीं लवाऊंगा, मैं सांग में ही जाऊंगा। बगा दी झोला झंडी। झोला झंडी बगा दिया तेरा हमने। हाँ। दरोगा बनांगे हम। हाँ। जाके मैं तो जांदे बोला, रे गुरु जी बना लियो तना जो भाई लखमी। ओ भाई लखमी। ओ भाई लखमी। सुन ले बात, बोला, हाँ चाचा सुना। हाँ। वह क्या है चाचा, चाचा कुछ ना को, मैंने चेला कर लिया तू। हाँ। बोला, आज तक गुरु चेला, बोला, बस मैं तो तेरे चरण पकड़ू हूँ और तू बना लिया मैंने गुरु। हाँ। और वह सांग में रहूंगा मैं तो। हाँ। बोले, वो सांग में रह ले तो मंगा घाघरा घुघरा। बोला, आज यू चीज का टाना ठाइए, मैं सांग में नहीं रहूंगा। इस बात पे चढ़े। इस बात पे चढ़, बोला, मैं ले घाघरा घुघरा का तो टाल। ऊं रहूंगा, मर्दाना बना लिए थे मैंने दरोगा। हाँ। वो बना लिए मैंने चाहे चोर। हाँ। वो बना लिए मैंने चाहे साकिब में बना लिए, फिर मर्दाना रहूंगा। हाँ। जनाना नाम ना ले दिए, मेरे ढिंगड़ गाड़े ते ही घाघरे आऊंगे। हाँ। और मन ना शौक। हाँ। मन ही बन घाघरी घुघरी का मालिक ना, घाघरे तो ही पहले जात गुरु जी, मन ने तो गुरु बना लिया तू। भाई मन ने पायां हाथ ला दिया, अरे आशीर्वाद दे दे, के चाचा लाग रही है, के आपा चाचा भतीजा मेरा हर कौन बह गया। हाँ। हाँ। गुआंढ के ना, और ना, किते करो करो रिश्तेदारी टूर है तू। दूर की। दूर की। रिश्तेदारी हम के चाचे होंगे मेरे यार। हाँ। तू म्हारा गुरु, हम तेरे चेले। हाँ। ठीक। बोला, रे वो बढ़िया है तू। और लखमी ने न्यू बताऊं है भाई, तेरा आगे बताऊं हूँ, श्रोता साहब। हाँ। अब चलते चलते भी गुरु बनाऊं दे लोग, गोरिया में भी गुरु बना दे। बिना देखी। बिना देखे गुरु। हाँ। बिना देखे गुरु भाई, तू तो ले भाई, जमा जड़ में हर सीखे, सांग में आ गया। हाँ। बोला, ठीक से भाई। और मायाचंद भाई नाचे था उस टाइम में। हाँ। मायाचंद का बोल भी, नाच भी, भाई शकल भी। कसूती। कसूती। ओह। मैं घिर गया भाई। उस पर इतना हो गया, मैं इसका धोरा सांग में जरूर रहूंगा। घिर तो पहले ही रहा था, मैं बैठा बैठा भी लिया करता अपनी गाड़ी में। पर भाई, मन ने तो सिर्फ इस खटक में सांग सीखा था भाई, इस माईचंद आली खटक में। कसूता। गाना बजाना नहीं आवा था हमने, मैं तो बस इसका चाह में सांगी हो गया था भाई, माईचंद का चाह में। ओहो। सच ये बता दूं थारा आगे, के लको है इसमें, जगत ने बेरा है भाई, क्यों झूठ बोलना। हाँ, हाँ। और मखा तू कई भाई इसा ढाल का यो भजन ही बनाण लाग रहा, यो गाण लाग रहा, यो गंगा जी, गंगा जी, मखा न्यू न्यू बताई कोनी, मैं या जन्म पत्री बनवा रहा हूँ। अच्छा। हाँ, जन्म पत्री थी उसकी। अच्छा। वह भी बताऊंगा खिस्सा। हाँ। तो भाई वो हमने बूझ बाझ लिया, बोला भाई मैं सांग में याद करण लाग गया, और वो अपना न्यारा सांग लिखण लाग गया। हाँ। भाई रही सही गए, मैं तो भाई न्यारा सांग लिखण लाग गया। अच्छा। गाजड़ी मारा बस है। हाँ। मैं इतने छोड़ गाना हो जब छोड़ जाऊँ, जाना हो जब ला जाऊँ, घणा करड़ा का हाथ मिला लिया। हाँ। भाई मोहित हो गया मैं, इसमें के सुख से, ये ले, मैं बताऊँ या बात तो, करड़ा मोहित। अच्छा। तो या बात तो चाचा, 1 सेकंड की मैं बताऊंगा। हाँ। फरीदाबाद तै फोन आया। हाँ। वो उसका नाम है राधेश्याम कौशिक। अच्छा। न्यू बोला, भाई, मेरे बाबू ने माईचंद नाचदा देख लिया, न्यू कह के मरया था, बोला, रे, इसी बहू तो म्हारै आणी चाहिए। ठीक बात है। और बोला, फिर है ना, फिर बेरा ना उसने अपनी बाहण ब्याही के ब्याही, उड़ै माईचंद कै उड़ै रिश्ता, अरे उस गाम में रिश्तेदारी करी। बबैल में। हाँ। हाँ, करी होगी। इस बड़ बात। नहीं, या बात तो हकीकत की है। हाँ। या आप और कंधे हो दूर का, जना तो मेरी माँ भी न्यू कह, लक्ष्मीचंद का सांग माईचंद का बोल निराळा। हाँ। अरे बोला, भाई, तेरा नाना न्यू कह ना, लक्ष्मी सांग नहीं देखणा, बतंगड़ा है तो। हाँ। और बाजे नाई का सांग मैं न्यू कहंदा, देख लो। अच्छा, अच्छा। जाओ, देखो, बढ़िया सांग। यानी हूबहू बहू लाग गया जी। हाँ। कहने का मतलब यो। यो है। तो वो बोला, रे, सही गए। हाँ। 6 महीना लोहा लाग गया। हाँ। जित जा भाई, उड़ै मैं गेल रहूं भाई, सांग में रले गया। हाँ। अर भाई, घर के फिर तो लाठी ठाम धरे, अर भाई, मेरा भाई करड़ कूर, मेरा नाना दो बाया, वो कोन्या हमने। इब लक्ष्मी ने बोला ना, वो यूं जब आएगा तो यूं कलेश ना करो इब। हाँ। बोला, वो तो सदी रही। हाँ। वो क्यों बेरा ना मिनती आप कटे, क्यूकर कटे, मैं तो बाबा उड़ै के लखा। लाइन बदल गया। लाइन बदल गया भाई। अरे भाई, या चास आ गई फिर। हाँ। चास आ गई तो भाई मैं लिखण लाग गया, मैं तो पढ़्या लिख्या था। हाँ। वो तो दूसरे भरोसे था गुरु जी तो। हाँ। लक्ष्मीचंद तो दूसरे भरोसे था। हाँ, हाँ। और मैं तो भाई, वो तो जो इन, मतलब, माईचंद ने बतावे है, हाँ। और चंदन ने बतावे है, कि ब्रह्म ने, कि धारे ने, किसने। वो तो लिख के देने का तो कोई नहीं। हाँ, हाँ। वो तो औरां पे लिखवावे भाई, ये लिख के ही नहीं दे दियो रही। हाँ। और शास्त्री समझा दे ज्यादातर। हाँ। उसका तो न्यू धक्का लाग रहा था। कलम का धणी नहीं, जबान का धणी। जबान का धणी है वो तो। हाँ। अरे वो मैं तो जबान का भी धणी हो गया, और मन्नै तो लिखणा भी आवे है। हाँ। सारी वार्ता में तो मैं जाणा कोई नहीं तो किसे ने भी। हाँ। वो तो तुम सुणो ही हो, मैं कहा, गाने थोड़े, वार्ता घणी। हाँ। बराबर लिखण लाग गया, मन्नै शुरू में कृष्ण जन्म का सांग बनाया है। अच्छा, अच्छा, अच्छा। कृष्ण जन्म का सांग तो उसमें रलदे मैं बनाण लाग गया, साल बना लिया मन्नै। हाँ। फिर मैं उसते लुको राखे रहा, भाई, इस आगे क्यों भेज दूं मैं? हाँ। फिर वो मन्नै बनाया है सांग मीराबाई का। अच्छा, मीराबाई बनाया? हाँ। अच्छा। फिर भाई मन्नै सांग बनाया है इसका, बंगला भरतरी का। हाँ। ये सांग बनाए। और सब्जी वाला? सब्जी वाला शुरू में बनाया, जमा सबसे शुरू में। सब्जी वाला। सब्जी वाला। हाँ। सब्जी भी आने चले। मखा अच्छा गुरु जी। फिर पर बोला, एक दिन हठूर भरया के भाई उनने के करया, मेरे के लिए धोखा कर लिया। अच्छा, ये न्यारा बेड़ा नहीं बंधा है? ना। अच्छा। न्यारा बेड़ा तो बंधेगा, बताऊंगा। बोला, भाई, इसने वो जिसके डट रहे थे, तेरे बरगे के। उसने बोला, भाई, इस बळद ने लत्ते यो घाघरा पहरा दो। बळद। हाँ। हाँ। बोला, ना पहरे भाई। हाँ। पहरे ना। हाँ। बर्तन धो लिए, पहरता ही ना। जदेल है। जदेल है। हाँ। बोला, आज मैं पहराऊंगा इसने लक्ष्मी, तू न्यू करिए, कोई पंडित होगा। हाँ। बोला, वो लक्ष्मी, मैं पहराऊंगा आज इसने, तू न्यू करे। हाँ। इस माईचंद ने क्यों करे, वो डाडा ले गई, कढ़वा इसका घाघरा। अरे, अब हाँ। मेरे तो पेट में दर्द हो गया। अच्छा, अच्छा। और तो सही मौका पे। सही मौका पे। हाँ। सांग का मौका आ रहा, सांग भर दिया। सांग भर दिया, वो बोला, बस पड़ कर उठ कर, बोला, मर गया रे, मर गया रे, पेट में दर्द हो गया। हाँ। बीड़ा उठ गया, बोला, गुरु जी, बस मैं तो बेकाम हो गया। हाँ। काट के वो घाघरा और आवरण उपरण से। हाँ। वो जिसका डट रहा था, वो भाई, उस मांगे ने भी जाने और उसने भी जाने रे भाई। वो बोला, भाई, तो आज तो सांग की चाल होगी। हाँ। बोला, ना, बोला, चंदन ना आ गया, वो ससुर को नहीं, यू बड्डा जनाना तो यू माईचंद ठीक था। हाँ। और कहे बोला, मांगे, मांगे बोला, जनाना पहरे ना लत्ता, साथ तो दे यू। हाँ। याद तो है इसका, इस इतनी याद तो किसे के नहीं। हाँ। फिर बोला, यू किमे पहरे तो कोन घाघरा? बोला, पहरे क्यों ना, पहरे भाई। हाँ। सांग गाम में के माटी कूटां, 10-10 कोस तो माणस आ रे, सांग रुक गया तो किस मुंह दिखावांगे? हाँ। पर भाई। हाँ। बोला, मेरे यार क्यों हंगा कर रहा है? अरे मैं के तू फुकिए ना पहर, आज तो साथ दे। हाँ। ये देश गाळ देगा। हाँ। कड़ा लखमा ससरा खामखा 10 हाँ, गुरु की बेइज्जती हो है। हाँ, गुरु की बेइज्जती हो जाएगी खामखा। पहले। हाँ। वो उसको हंगा फंसा दिया, बोला, "वो बड्डे ढाल की लुगाई का, मुझसे ढाल की का ल्याओ," बोला, "मासे मेरे आओ दो।" हाँ। और ले आया, वो कहा सुनिया थे, फिर भी वो गोड्डे से मुड़ाए है, तले गया वो तो, घणा लंबा डंगा से ऊपर था। अच्छा। वो फिर आड़े ही दिखे, वो काली काली पिंडी दिखे, भाई पक्का रंग का था ये। हाँ। अर बादशाह तेल त्याल ला रहा होगा सांग में, तो कौन सा होगी, हूँ काटे था, तेल त्याल चोपड़ी चापड़ी रखे था। हाँ। अर वो जाल के कामड़े मंगा रहा था, बेरा ना सुटकी खेलण का सांग था, क्यूकर था। हाँ। कई सांग इसे होंदे, सुटकी सुड़िया खेल्या करते। अच्छा, अच्छा। और वो जाल के कामड़ी। जाल की हो जा, सुरतूत की हो जा। हाँ। और वा थी जाल की कामड़ी। सुरतूत की तो खैर लठोड़ी का क्यों तो यार, वा जाल की मड़ी ही पतली हो कमची, कमची। कमची हो जा। हाँ। वो अच्छी लंबी ढाली कमची थी, दिखे घणी, मखौलां में लखमी ने उसके पिंडियां मारी। हाँ। पिंडियां मारी देने हो रहा है। गुरु बना रहे हो, अरे दर्द हो मिला रे। अरे गुरु। अरे गुरु मिला दर्द हो है। दर्द हो है। हाँ, अरे नहीं हो रहा है, अरे खड़े तू। हाँ। बोला भाई, चाचा, ये जीजा लाना, श्री लाना तो इब सीखे हैं। हाँ, पहले तो अरे कह दिया। बाबू ने भी आ रहा है, बाबू ने हाँ, कह दिया बाबू कह दिया करते। हाँ। तो न्यू वो गेड़ा करके बोले कि मैं आया तो ले, पुएर तो लिया फूकण जोगे। हाँ। चाल बोला, एक दमूड़ा तो मार ले। बोला, दमूड़ा तो माड़ा कुछ नहीं है, तने को बात सुननी हो तो शुरू कर ले। हाँ। भाई, मेरे दमूड़ा तो माड़ा को लगदा मेरे भाई। दमूड़ा रखा। हाँ, मेरे यार। और बोला, उनने वो लखो खड़्या होगा, डही में, के लखो घाघरा तो पहरे लिया। हाँ। और फिर बोला, वो दमूड़ा ना लेकर नहीं चल्या, फिर एक बार और बिठा दी वा कामड़ी ही। बड़ा दर्द हो है। हाँ। के करे तू यू? हाँ। गुरुजी, दर्द हो है। हाँ। पकड़ के पां। अरे बोला, गुरुजी, दर्द हो है। जहर बन गया। जहर है। अरे न्यू बोला, खोल दे, साला नरक बगांदा है, वो घाघरे ने बोला, ले, जयराम जी की। राम राम। राम राम। और वो लखमी न्यू देख के जो कोई बकरा टींड का नहीं देखा, बोला, तेरी जेब जगह दे दी। या के बनी भाई? गया भाई, यो चाचा। गया भाई, चाचा गया। चाचा के कान पाट गए। हाँ, बराबर, यो गया, चाचा गया, तेरी बहन की। क्या का चेला, चाचा के कान पाट गए। क्यों कड़े भाई, उधर चाला हो गया। बोला, जा तो भाई, हाँ। गाय लिए भरिए का होगा। हाँ। बोला, बोली ने सूंघ रख्या के तू? हाँ। तड़का सांग भरूं न्यारा। हाँ। भाई नबी का लवा लाग रहा था। ओहो, या बात सच्ची होगी चाचा, लोग अब सुण्या था मैं। हाँ। न्यू बोला, भाई मारिए का होगा। हाँ। और वो न्यू बोला, ना नहीं गाऊंगा। ना, और बोला, तड़का सांग करूं। हाँ। कितने किस्से ल्याऊं, तेरे ये घाघरे आले मेरे के लांटेंगे। हाँ। अच्छा रे, मैं, हाँ, देख लिए। हाँ। पहले संघार रहा था टेकन आई ने। हाँ। और वो बुला के सारे ने पराग लचड़े सार शाम सांग कर दिया, नबी आली रो थी। ओहो। बोला, बाबा, नबी आली रो थी। और घर के आगे छो में। तो बोला, मन्ने सांग करया भाई, सरसा में यू सरसा रहा, सरसा जाटी। हाँ। आड़े ये बोले, वो आड़े कूद ले। हाँ। बोला, वो कूद लूंगा। हाँ। और बोला, जड़ में यू थाए। हाँ। इसने भी रपटा, यू तो सांग कर गया। हाँ। अरे बोला, तुम यार सच्ची है क्या तारे? के लिया जी? दूध लिए। न्यू बोला, बस जा तो मरी गा लिए। बोला, ना, न्यारा सांग तड़के भरूं। अच्छा, अच्छा। तेरी तो मैं छाप तो जरूर लाऊंगा, तू गुरु आ दिया, इतना निकम्मा मैं हूँ नहीं कि इतना गुरु अपने छोड़ दूं। हाँ। बना लिया तो 6 महीने तेरी गुखोरी कर ली है, इतना छोड़ूं भी कौन। अच्छा, अच्छा जी। और तन्ने जमा रखूंगा चार। ये बात पंडित जी बताने लाग रहे हैं। मांगे बताओ है मेरा आगे। अच्छा। मगा था फिर क्यूकर बनी? बोला, फिर न्यू बनी भाई। हाँ। एक तो शुरू में टेका ना ही होया करदा मैं शुरू का। हाँ। उसका गान की चास थी, मैं बोला, भाई, मेरा तला जनाना खेल बड्डा। वो तो दो ही दिन में सीख गया मेरी बात ने सारी ने। हाँ। और एक मसीता डूम आया करता। हाँ। और एक यू भाई, थारे दूर से यू दांदवा यू खड़िया यू रात से जात बरिया। सुरता। सांग तो उन्हें करना। हाँ। ये तो वार्ता देवे। बस। हाँ। अरे भाई बोला, ये मन्ने एक आधा और इधर उधर से पकड़ पकड़ के ना बोला भाई अपना बेड़ा हाँ, शुरू शुरू में तो तमाशा ऐसा होया होगा। तमाशा हाँ होया, बेड़ा बांध लिया। हाँ। बेड़ा बांध लिया, सुनो तो बोला मेरा कितना के बनी फिर। हाँ। बोला, वो तो बेचारे जमा दुनिया के कमाण के इच्छुक। हाँ। और वो मैं तो आज तक ही नहीं मांगता किसी पे, हम वो जमा मांगता कुछ, मैं मन ने तो मांग्या नहीं, मैं कभी इतने दे दूं। सांग किसी ने दे दिए तो बोला ना, साई पे गया तो डिमांड नहीं करी? ना। अच्छा। दे दिए उसका बोला ना दे, उसका ही बोला भाई, मांगा है कि मेरे यार। हाँ। अरे इब तो तुमने भी रहा माँ की, बोले सदा माँ सांग सुन दिया, रो दे, वो ब्राह्मण नृष्ट भ्रष्ट हो जो मांग के काम, मैं मांगू नहीं भाई। अच्छा, यो भी प्रण निभाया। दे देंगे जो कुछ देवेंगे। हाँ। वो पट रहा पूरा। हाँ। वो ये ढोलकी पुल काले जे घणे रचकते दिखे तो घर ते दे दूँ हूँ मैं। पांची आली जमीन, अच्छा धन दे है, आधा। घरां साहूकारां? हाँ, घरां साहूकारां। चाचा, उस टाइम धनपत, बाजे, लखमी, मांगे, साहूकारां कौण से कौण से सांगिया पै था? सब तो साहूकारां मांगे। मांगे पे। लखमी तो जमा गरीब घर। पुराणा धन। हाँ, इनका तो पुराणा धन सै, घर से भी ठीक था, उस साणे भी। और धनपत है? धनपत तो बेचारा एक अलख मांगणिया था, धनपत क्या था? धनपत ने तो अपनी कमाई करके न एक वो भट्ठा लाया था। हाँ। वो म्हारे धोरै लाया था उसने। अच्छा, अच्छा, अच्छा। और उसका छोरा, के नाम था उसका? अच्छा, धनपत पर पुराणी आल नहीं थी, नया था? ना, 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 कुछ नहीं था। आप कमाया था, इसे कमाए दे, वो भट्ठड़ा ला दिया, वो बिठा दिया, वो तो कचुम्बड़ काट दिया। चल, फिर उड़े आ जा। उड़े आगे। हाँ। कुछ नहीं, सब माई लखमी तो सारे गरीब है, इनका तो कूट भी कोनी थे। अच्छा। लखमी तो जमा गरीबी में है। हाँ। ये धारे पारे जोड़े बिरमे, बिरमे, ये गरीब घरां बालक थे सारे। हाँ, हाँ। इनमें फिर सुल्तान रोधिया भी ठीक था। अच्छा, अच्छा। घणा टोटे में ना मरे था। हाँ, ठीक है। ठीक था वो। हाँ। अरे भाई, यू गायकपणी में फिर म्हारे टेम तो थोड़ा पहले मांगे की बता में न्यू आओ है। जाणू लखमी तो म्हारा जन्म होया उड़े गुजर गया। हाँ। अबे 10-12 साल पाछे, 13-14 साल पाछे कह लिया हम लखमी के लिए ये बात बतलावां। हाँ। मांगे गेल। मांगे गेल। हाँ। ये लखमी के बारे की भी बूझ लिया हम, कहा, बोला, भाई, न्यू न्यू बन गई थी, वो तो गुजर गया था न्यू न्यू। उड़े स्टेज पे तो नीचे आ गए पंडित जी। स्टेज पे तो भाज लिए वे। हाँ। और फिर नीचे आ गए कि मैं तो तेरे तो खूब तो छाप लाऊंगा और खूब नए सांग तेरे करूँ नहीं। हाँ। तू जितने सांग बना रहे हैं, तेरे तो देख दो फालतू बनाऊंगा, घाट रहूं भी नहीं। हाँ, अपनी पूंजी बरतनी। अपनी पूंजी ये मांगे की बतला है, ना तो कोई वो छो में आया, ना को वो आया, ये तो मारे हैं मूसल के नोट। अच्छा, गुस्से में नहीं आए? ना, गुस्सा के काम था भाई, जाना एक दुकर बाबू बेटे बीच में मरोड़ हो, हवा मरोड़ होगी। मरोड़ होगी बस। हाँ। कौन रंदा मैं तो भाई, मैं ना घाघरा पहरना, उस दिन का नाटू दा ना आज पहरना है, लेसरा बगा दिया काट के। और को बोल जाओ ना खा ले। हाँ, आज तने मड़ा हायू ज्यादा, ये पिंडिया में कामड़िया मारण आला मेरा दर्द हो गया, दर्द हो गया, तो मैं नहीं रंदा साथ में। हाँ। मैं तो अपना न्यारा करूंगा काम। कर ले भाई, कि वो गुण है, ना वो उपड़िया, ना वो उपड़िया। ये कौन करे, उससे का खानदान कह दे है, वो खागा, न्यू करेगा, ये के बात वो कहीं से? या उन्हें कह रखी है, मांगे पुत्त ने। ना, गलत बात के। बोला, उड़ा बोला, तुम्हारी गाओगा, न्यू कही यार, के गू खाओगा, ये, हाँ। ये कच्चे लफ्ज कहे, चाचा। ना, मैं कह दिए, ये कच्चे लफ्ज तो बोले कहानीकार उसने लेके बैठे, कड़ेगा, कभी बनेगा वो। असली बात तो तुमने सुन रखी है, उनने हमने सुन रखी है, कदे भी कौन बेसरा ना करता। हाँ, उनने कदे बेसराए का नहीं देखा। हाँ। म्हारा हमने बेरा पटे है, जो कदा उठ करे तो बेसरा नहीं दिए मुंह से। हाँ। बेसरा ना ये कोनी लखमी, उस मांगे का मुंह तो लखमी की। बेसरा ना नहीं आई ना? ना, ना, जमाए नहीं। वो तो 10 मिनट की मरोड़ थी। बस वो तो मरोड़ पका भी ली उसने। पका भी दी। भैंस। हाँ। तो भाई उड़ा आकर नर फिर हैंड फिर कर नर सार साम सांग कर दिया उसने। हाँ। रला रलू लिए सार साम सांग कर दिया तो भाई ये रोज तुम दे हांडे दे कड़े मर रहे, लखमी धोरे सारे कड़े मर रहे। हाँ। ये खर राली रो रहे, ये गए उसके धोरे। हाँ। जाके और तो के काम जा था, कोई एक आधा गेल ले लिया होगा। हाँ। एक आधा उसका कुणबा मत बुला लिया होगा कि यो कोन्या ही सांग सूंग ठीक है। अमर सिंह बुला लिया होगा उड़े ससाने थे। अच्छा, अच्छा। वो रामचंद्र, चंद्रभान कोई सा बुला लिया होगा, इसके भाइयां में थे, कहिए थे ये। तो वो उड़े जाके ने, अरे वो स्टेज पर सांग करण लाग रहा। कृष्ण जन्म का सांग, उनने जानते हैं इसी मारी तड़ी ताड़ी, बोला, तने शर्म नहीं आंदी, तू ये काम डूम ढले करया करे है, तेरा नाश होगा, तने के कर दिया, यू छोरी भी हो रही है, ये भी ब्याही है, ये के कुआरी ये रहेंगी, घरा रहेंगी ये। अच्छा, म्हारी दादी एक थी जब? हाँ, जब तो एक थी। या के नाम था, खर्राली? खर्राली। हाँ। या तो जमा पाछे सी होया, बतावे था ब्याह इसका तो। बूढ़ा, बूढ़ा, चाचा, बूढ़ा लिया जी। एक बे इस संतान के बारे में बता। म्हारा दादा मांगे का, दो तो म्हारी दादी, तो सुन, बालक कहे कोई? तो सुन तो। हाँ। तो उसने बात यह हो, सांग का खंड बखेड़ा करके नर घरा लिया ये। अच्छा। और? या ना सुनी किसे पे। घरा लिया है ना उसने। अच्छा। मेरा भी सुन ले। हाँ। तेरा बना पहलम पहलम सांग करया मन्ने बियाली रो में। हाँ। घर के मन्ने देखते फिरे थे, सरसा के मां सांग करे था, उनने लिया टोह में। हाँ। सारे कुणबे ने इकट्ठा करके ले आई वा, वो आगे घर के छो में। हाँ। लक्ष्मी चंद की कृपा मानू हूँ, हो लिया दर्जे दो में। हाँ। अर मांगे राम कुटुंब के मोह में। हाँ। फिर उसका लुगाई के मोह में मैं बैठ गया घर के। ओहो, लिया एवड़े ते। और क्या का सांग करेगा? हाँ, क्या सांगी बनेगा तू? यार ढूंढ लेने काम करे, चल। हाँ। उसके बाप ने ले आए होंगे। हाँ। उसके भाइयां ने ले आए होंगे, चाचा ताऊ ने ले आए होंगे। हाँ। और वो लुगाई अच्छा, उसने। हाँ, लुगाई थी वो घर वाली। हाँ। चल, पकड़ के उसका कुर्ता कर लिया। हाँ। तो या बड्डी मिसाल तो या है नहीं दे दी उसने आप पे तक। भाई, पहला सांग करया था मैंने बियाली रो में। हाँ। और बरस्या भी था, सब बताओ नबिये की रो। हाँ। और वह सरसा के मैं सांग करूँ था, घर क्यां लिया टोह। हाँ। और वह टोहे पाछे स्टेज पे आगे, वो आगे मैंने छो में। हाँ। और लक्ष्मी चंद की कृपा से मैं आप पे हो रहा हूँ दर्जे दो में। हाँ। भाई, मेरा गुरु है। हाँ। मैं दर्जे दो में आऊंगा। हाँ। मांगे राम कुटुंब के मोह में। हाँ। मैं घरां बैठ गया घर के। अच्छा, अच्छा, अच्छा। 2-3 साल बिठाया रख्या, जाने ना दिया। फांसी रखी एक बार तो। हैं? एक बार तो फांसी रखी। फांसी ला दी। हाँ। बैठा काम कर करके, म्हारा जमीन बतेरी, म्हारा पानी बतेरे, म्हारा तू गड्डिया ले रहा, अपनी भाड़े चला ले। हाँ। अरे बकवास करया। ओ मांगे राम कुटुंब के मोह में घरां बैठ गया घर के। हाँ। 2-3 साल तक बैठा रहा। हाँ। भाई, फेर वो गदूद सा के मिटे था। हाँ। फिर माई चंद की शक्ल याद आ जा। फिर वो तो बांध गया बेड़ा। हाँ। अरे भाई, कुटुंब के बारे में न्यू है, मक्खर राली है, उसका दो छोरी थी। हाँ, बालक का होए, दो दादी। बड्डी ते थी फूलपति। अच्छा, दो छोरी बड़ली का होई म्हारी दादी की। हाँ। म्हारी बुआ। और कृष्णा। फूलपति कृष्णा तो बड्डी की है। बड्डी की है, बड़ी बड़ी होगी वह। वो उस दिन सांग में उनने ब्याही है, तड़के कोई ना रिश्ता ले, हाँ। हाले डूमाले काम करता। हाँ। वो छोरी तो बड़ी बड़ी होगी। हाँ। और उसका फिर बड़के ना होया, उनका संगम बिगड़ गया कि भगवान की क्रोपी होगी। न्यारा ध्यान पर गया। न्यारा ध्यान पे बच्चा ना होया, फिर खर राली के वो दो छोरी हो के ने। हाँ। फिर ख्यास करी है। हाँ। वो इनका चाचा होया था, जसमत के था, वो वीर यू चंद्रभान, वीर यू सुरजा भी, सब हाँ। मांगण गए हैं। फिर या जो या पीताली बतावा दिया, बा पीतो ने। हाँ, अकेड़ी। अकेड़ी आली ने। हाँ। इसने मांगण गए हैं। तो ना, पित्तो को इसा ए नाम है, पित्तो है। पित्तो है। नाम पित्तो है उसका। हाँ, जी वो है, हमारी दादी जी वो है। अरे ये इब तो पाछे इस तरह थी, इब तो ना हो। हाँ, अच्छा। कर वा तो घणी बड्डी भी ना है, वा तो घणी पाछे जमा अधेड़ माणस हो लिया, जब की बात सही है तो। हाँ, सही, सही। हाँ। हाँ। इसका क्या होया चाचा? इसका तो फिर ओड़े ना रहा। हाँ। इसका तो मेरे ख्याल में साल भर वाला दिन टाइम ही होगी बस फिर। हाँ। वो सारे में बड्डा तो इसमें छोरा हुआ नौरतन। नौरतन है। हाँ। हाँ। फिर न्यू तो भाई आज ना मेरा नौरतन तो खैर मेरे के बतला बोल्या भी होया है। हाँ, अच्छा। हाँ, बतलाया है। और छोरी क्या हुई? छोरी तीन। तीन इसका हुई? तीन इसका हुई। और दो उसका पाँच। दो उसका पाँच। छोरी होगी और पाँच छोरे हो गए। हाँ, पाँच छोरी होगी, पाँच छोरे हो गए, बालक तो 10 हो गए। हाँ। और जब तक 10-10 होए जाया करते। और उसका तो होने दे, उसने तो फिर अधेड़ है, थ्याई दी वा पित्तो तो। नौरतन कित मिला? नौरतन तो लक्ष्मी के मरया पाछे, पाछे ते एक दिन छोरा छारा देख दिया, हांडा जे, मेरा से बेटी खातिर है। उस दिन उड़ा पांची डिग्री गए थे, उस दिन फेट्या था। अच्छा, अच्छा। वो जिमने बात पूछ रहा, मगर तमे उस खानदान ने खत्म कर रहे को किम गाया करो भाई? हाँ। बोला, ना जी, माँ जी के मैं तो उसने गुरु का दर्जा दे रहा हूँ भाई, उसका छोरे हो तो मेरा भाई है तू। बोला, अच्छा भाई साहब, बड़े भाई, ठीक से। म्हारे छोटा था वो। छोटा था? और वह मांगेराम तो जणु घणा बुड्ढा था, हमने तो बूढ़ा फेट्या हो मेरे यार। हाँ। इब के हमने न्यू ही लगा जणु बड़ा ही होगा। हाँ, हाँ, हाँ। तो भाई वो कौन बात न्यू था। अरे एक टेका नाई बुड्ढा चेला हुआ जा, उसका फिर सांग देखा था मैंने एक दिन। अच्छा। तो उसने यू भजन हा गाया था, मेरा याद तो होया ना टेका नाई आला, मैंने सन 64 में सुन्या उसका सांग। वो बेड़ा न्यारा बांध रहा था ने। हाँ। टेका नाई। हाँ, हाँ। और पांचों बेटे रे कवारे रे, कन्या तीन कवारी। ओहो। हाथ की लकड़ी देण मिले ना, किस्मत बुद्धि रे म्हारी। गुरु जी की मन की मन में रहेगी, धरी सारी, धरी धराई रहेगी भाई। आहा। गंगा जी पै जाके प्राण दिए, नहीं न्यू घरां बतलाया। अच्छा, अच्छा। बतलाया ना घरां। अच्छा। अब मैं तो गंगा जी जाऊंगा नहाने। पहले सूझ गई? सूझ के वो जन्म पत्री बनवा रहा था, फिर बेरा पट्या हमने। अच्छा। जन्म पत्री थी। अच्छा। उस छोह के कारण वो बड्डी गेल्यां तो मेरे जा मजा थी ना, इस पित्तो गेल्यां जणू ज्यादा बतला करदा। हाँ। इसने न्यू बोला, मैं तो जाऊंगा हूँ, बेटी तो थी दोनों। हाँ। मैं तो जाऊंगा। हाँ। बोला, जागा की, न्यू के जागा? बोला, बस जाऊंगा, तम न्यू करियो, 10 बजे मेरा गंगा में गोता है, और 10 बजे प्राण दिए थे उसने। ओहो, उड़े भी पर्दा रख गया। घणा पर्दा। हाँ। बोला, आज तो अरे कोई सा चाला आगे भाई। बोला, यो जागा छोरा, यो सरूपा सरापा कपूरा कपारा, किसी का नाम लिए, उसने बताऊं। हाँ। या बात तुम्हारा आगे कोनी बताई उसने। हाँ। फिर कोई बतावा था मेरा आगे उसका सांग सुंग देखनी है, उसका जमा भेदी न्यू कहता, फिर उन्होंने बोला, 10 बजे मेरा आखिरी गोता है। ओहो। आज नहाऊंगा मैं। हाँ, हाँ। बोला, फेर नहीं जा सके था, आज तो फलाना काम। अरे बोला, नहीं जा काम, आज तो 10 बजे आखिरी गोता। हाँ। तो कानां में भी काट गया। हाँ। अर भाई 10 बजे फिर बता, जन्म पत्री थी, इस दिन ने 10 बजे तो इसके प्राण निकलेंगे। जन्म पत्री थी वा तो। जन्म पत्री थी, जन्म पत्री बिना आदमी न्यू टेम पे पुगे कोन। तो चल्या गया। चल्या गया। हाँ। और 10 बजे प्राण पूरे हो गए। उड़े। उड़े। अच्छा। गढ़ पे, गढ़ की गंगा में जमा ब्रज घाट पे जा लिया जब। चाचा, फिर ससाणा आले ल्याए, पणची आले ल्याए? ससाणे के मांगे था मेरे यार? इब आड़े आपन, इब उड़े भरान छाए हांडेंगे म्हारे हाड्डां ने। हाँ। अरे दे देंगे इब आड़े इसमें शमशान भूमि में आड़े। अच्छा। अरे फूक देंगे। अच्छा, दाग कित दिया? पंची। पंची। कौन बा पंची? उड़े के करे था भाई ससाणे? अच्छा। वो कोई राह उठे उठा, वो आ रहा है भाजदा, उसका नाना का गोद था। अच्छा, अच्छा। मालकी थी उसकी तो पंची गाम था। अच्छा, अच्छा। उसने न्यू कद कही है कि मेरा पंची गाम कोनी? अच्छा। उसने तो हरेक गाने में लोगां समझ में फर्क रह रहा है। अच्छा, अच्छा। तो ये भाई मन सारा जमाना काल करे है, मांगे रामचंद किस पे सीख्या है गाना? हाँ। बता बता के छक लिया जगत ने, रग जाटी मिल्या ठिकाणा। हाँ। रहू पांची। हाँ। पाछला गाम था सुसाना। अच्छा। रोहतक खास जिला। रे पांची रहूं हूँ। नहीं, कुणबा तो ससाणे भी था, भाई भोई। फिर वो भाई थे, काके ताऊ होंगे, चाहे बाप तो कड़े की जीवै था डूडा का। हाँ। फिर तो वो ये नहीं हो रहे थे। हाँ। इनका मेरा काम पड़ रहा था रोहतक, तो तेरे टेम ताई भी रामचंद्र दाड़े वकील बैठा था रोहतक है। रामचंद्र कौन था, भाई था? इसका भाई। अच्छा, अच्छा। मांगे तो छोटला, पछले दर्जे का। अच्छा, अच्छा, वो मंत्री बण्या, के बण्या था? कुछ नहीं बण्या, वकील रहेगा, बण्या बणा कुछ नहीं, हर स्वरूप बुरा बनाया था उड़े चौबीसी वाला उसने, वो अपना हैंड फिर के। अच्छा, अच्छा, अच्छा। और सुरपुरा याद है मेरा, हलधर का निशान, हलधर का, और सुरपुरा। हाँ, पर तो जब रामचंद्र हांडा था, वोट मांगता उस खातिर। अच्छा। और मैंने एक वो वकील कर लिया था, सन 70-70 में वो। और स्वरूप परमाणिया? हाँ, परमाणिया। हाँ। और वो चंद्रभान उड़े इंस्पेक्टर था जींद। अच्छा। उसने वो एक उड़े म्हारी बुआ ससुरा घणा मिलनिया था उसके, उसके धोरे हूँ जा रहे थे, चाह पानी उसके धोरे पी रहे हैं, चंद्रभान धोरे। सारे जानकार है तू तो। जब तो मैं न्यू कहूँ था, मैं कहा, भाई, मैंने उस साहिल ने उस दिन कहूँ नहीं था, अरे वो साहिल न्यू बोल्या, सुन ले, वीडियो में न्यू की न्यू है। हाँ। मिला उड़े रोला हो गया, और वो जींद ते वो बुला लिया, रामचंद्र बुला लिया, और फलाना बुला लिया। और मैं नाट्या नहीं। हाँ। नाट्या हूँ ने। हाँ, हाँ, वो के बात, क्या बता, वो के समझ में नहीं आई मेरे। और पड़ा में जाने है, हाँ। तो नारायण की पड़ा ने भी जाने है। जानू हूँ। भेदी मेरे ही डाल, तू भी सारे का है। नारायण की पड़ा खूब देखी है। देखी है ने? हाँ। पड़ा में सांग होता। हाँ। दंगल जब घणे जुड़या करते, छोटी मोटी जगह में आऊं कौन लोग। हाँ, हाँ, हाँ। पड़ा में ला दिए डेरे। हाँ। और पड़ा के जड़ में स्यामी न्यू खांडा रोड है। सै। वो खांडा रोड के स्यामी कोठी थी इसकी। सीता व्यास की। हाँ। रामकिशन की कह ले, रामकिशन की कोठी ते जाणे हैं लोग, सीता नाम में जाणते बेचारे। हाँ। तो उसने डले बगवा दिए। वो रोड नहर पर लिकड़ै है। हाँ। वो उड़े। हाँ, उड़े नहर पै आ गया फिर न्यू। हाँ। घूम के। हाँ। बसंती माता धोरै घर न्यू नहर पै आ गया। हाँ, समझ गया। तो न्यू का न्यू फिर वो डले डले बगवा के वो घालण का था। हाँ। और वो न्यू का न्यू पहले तो तेलू नंबरदार, वो जगदार सारे भाई ले जा रहे थे, बामण को सामान ते ले जा रहे थे। हाँ। वो जा लिए फिर तो बोला, "तेरी बेटी न्यू के?" बोला, "कुछ नहीं, सांगी न सांगी रे के सो है, ब्यास का बगवांदा डली, कोई बात नहीं।" हाँ। बोला, "वो डले मारणी हो, क्या मारो न्यू के मरूं मैं यार, मैं गंगा ने गंडास चाली उड़े तो मरे कोन, थारे डले हम के मरा दे हम।" अच्छा, अच्छा। और बोला तो के, हाँ। म्हारे टेकन आई के पाम गंडास लाग गई थी यार, कट गया था। हाँ। फिर मन्नै आधा गंगाणा अर जागसी ने मूस दिए थे, लठ ते एकले ने। हाँ। सबके में चुआ दिया था, चुआ चुका हो तो ससुरे को के देखे ने। हाँ। कविता ही मानता हो तो को भजन सुना ले, कि मैं जानता हो तो ना तो ब्यास का ही ब्यास रे, ब्यास था नारायण दास ससुरा। या न्यू थी। न्यू थी। अरे वो न्यू कहता, बोला, उड़े तो भाई बुला लिए। हाँ, बोला, वो रामचंद्र बुला लिया, दादा रामचंद्र बुला लिया, वो बुला लिया, मैं घंट बुला लिया, कौन बुला लिया? सांग में और उड़े में छो मना, वो बैठे जा, तो मैं न्यू तो कह दिया, कौन बुला लिया? मैं था उड़े। अच्छा। तो के था? हाँ। उड़े मैं था। बालक सै, वो गलत कह गया। तो कोई ना था। हाँ। वो न्यू बोला, "रे, तू मेरे गैल गलवांदा हो, तेरे बाप ने लिया, तेरे छोरे टिए के कहूंगा मैं।" हाँ। गोलाई की होया करे दंगल में देख। गाम राम रहा भाई, यही के जरूरत है? हाँ। हाँ। अरे भाई बोला, "तू आंदा हो तो कोई से छोट के ले डले मराए के तू ऊपर चढ़ जाएगा मेरे ते।" हाँ। मैं सांगिया प्रधान हूँ तो प्रधान रहूंगा, तेरा गेरा के रामकृष्ण तले जाऊंगा भाई। हाँ, हाँ, हाँ। मांगे इतने जिया, इतने सांगिया का प्रधान रहा है। प्रधान है। सांगी यहाँ की प्रधानी करी है। वो प्रधानी का क्यूकर बेरा है, ला मैं तने बता दूं। हाँ। मांगे, हाँ। बुल्ली, हाँ। अर भाई वो सुल्तान, हाँ। अर खीमा, हाँ। अर धनपत, हाँ। अर ब्यास, हाँ। अर फिर पाछे यू चंद्रबादी आया था, यू भी रल गया था। हाँ, ये सांगी थे। ये सांगी थी। हाँ। ये सातों आठों सांगी गुच्छा जागदा, भिवानी आले बारी ये बुला के दे। ओहो, टिकट। टिकट। हाँ। 2 घंटे उसका तजर्बा, 2 घंटे उसका तजर्बा, सज धज के 2 घंटे उसका। स्वाद के स्वाद, आमदनी स्वाद के स्वाद। हाँ। असली बताऊं तने? हाँ। जो यू मांगे प्रधान था, उस दिन यू सांग उड़े को छह में सुण्या था मन्ने। रे कोई ज्ञान रहा ना रे दुनिया की साथ बिगाड़ी, मांगे तो उड़े तो पाप काट्या था यू। अच्छा, उसमें सारे नाम आवे? सारे नाम आवेंगे। हाँ। तो इसमें बोला, वो साहिल न्यू तो कह गया, बोला, वो जायज कहता के वो ब्यास बने जाना आनंद आला। हाँ। अरे, इस बात में क्या न कहता, वो तो उसके बताई में कहता। अच्छा। और डले मारण में उसमें क्यों कहेगा उसने? वो तो कविताई में कहता ने। भाई, पाला छोरा अच्छा नचार गाओ, गवैया अच्छा है, रामकृष्ण सांग खूब इन्हें चला बताए थे हम चाचा ये भजन ने, ठीक मौका सद रहा। हैं? मौका सद रहा चाचा ये। अरे, कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। हाँ, यो। यो। हाँ। एर कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। और एक पंडित जी दीपचंद होया दशहरी खांडा का। अच्छा। शुरू में सांगिया में आधा सांग उसने करया तीन कापियां का, फिर कली आधी उम्र ने उन्हें बताई। आधी उम्र ने उन्हें बताई। आधी सांगा में। हाँ, उसकी सांगा में, मतलब सांगा प्रधान वो है। सांग का शुरुआत। शुरुआत। हाँ। सांग करण का प्रधान वो है, आधा सांग तीन कापियां में। हाँ। अरे चौकियां पर तले धरती में आधी उम्र उसमें बिताई, आधी फिर कलिया में, सांग में, सांग में। ओ न्यू था। और छज्जूराम का चेला था, पंडित जी छज्जूराम भी न्यू ने का। अच्छा, अच्छा। आड़े तो सुन ले सारी प्रणाली। अच्छा, अच्छा। छज्जूराम तो प्रणाली चाली इनकी। सांग की। सांग की। हाँ। और छज्जूराम का चेला दीपचंद, दीपचंद का चेला हरदेवा, हाँ। हरदेवा का चेला बाजे नाई, हाँ। बाजे नाई का चेला खीमचंद, हाँ। और खीमा चेला छोरा वो महावीर। महावीर, ये तो आड़े तो ही आ गई। हाँ। या प्रणाली तो थी न्यू। हाँ। अर भाई इन बामणा की प्रणाली न्यू थी। मुआसीनाथ फकीर का चेला मानसिंह। हाँ। और मानसिंह का चेला लक्ष्मीचंद। हाँ। लक्ष्मी चंद का चेला श्री मांगेराम। हाँ। और वो मांगेराम के चेले तो फिर तन्नै बेरा ए कपूरा और मसीता और टेका और हाँ, सुरता ठेला भर ले। करा के के। ओड़े ना, ठेला भर ले। और बेड़े बंद भी घणे बने। घणे। हाँ। तो या भजन तो मांगे नै उड़ै उस गुच्छे में बनाया था और वा भिवानी में हुई थी। पहली बार उड़ै भैणी इस भजन में। सांगियां के ऊपर सांग में सुनाया। सांग में सुना दिया उसने, 2-2 घंटे आवें थे सबके बांडे। हाँ। तो उड़ै सारे फिर वो जय तो छह सिंह, सात सिंह, वो सारे जय बोल के तो सांग तो देखेंगे, कोई सा करो चाहे। देखेंगे। देखेंगे ना? हाँ। और वो सेठ देखे थे। हाँ। होठ लुआवे थे वे, हाँ। वो कब कौन सा अच्छा है। हाँ। तो अच्छाई खातिर उसमें ऐसा जमाना था, इस भजन का रुक्का पड़ गया, वह प्रधान हो तो मांगे हो। हाँ। अरे कोई ज्ञान रहा ना, दुनिया की चाल बिगाड़ी। दीप चंद। अर देवा कुतबी धोली चादर ओढ़्या करते। आडा तिरछा ढूंगा मारे नै हाथ तले नै कोडा करते, गोली के सा लगै निशाना बती नै काफिया छोड्या करते। गोली के सा लगै निशाना ती नै काफिया छोड्या करते। खीमा तै सोरठ बन जाता दीप चंद बनता बंजारा, बेटे कुतबी, बेटे कुतबी, माला का लाग्या फटकारा, बीजा बन के आया करता बीन बजा के सांग दिखा रहा। बीजा बन के आया करता बीन बजा के सांग दिखा रहा। दो नकली रे रे रे, दो नकली तख्तां के ना चौकियां के ऊपर बकते थे बात उघाड़ी रे, कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। मुंह बाएं बुएं रह गए लोग। हाँ। ओहो, तेरी वाली साग संगी के अड़ेंगे भाई। दूसरे नंबर पे भाइयो कौन आए? हाँ। और देवा ते रांझा बनता। हाँ। चतरू की बना ली हीर। हाँ। चतरू लुहार होया करता एक आड़े इसका सापला गड्डी का। हाँ। चतरू की बना ली हीर, साजक के मां चाले पाड़े, बोलां के मारे थे तीर। हाय चतरू मर गए, चतरू मन्नै कहते देखे मर्द वीर। हाय चतरू मर गए, चतरू कहते देखे मर्द वीर। बाजे ने एक झम्मन पाल्या, गिण के डाक मराई तीन, बेटे झम्मन, बेटे झम्मन, आख्यां देखी करो यकीन, पढ़े जमाल कुरान उठाए रे दुनिया का बिगाड़्या दीन। पढ़े जमाल कुरान उठाए दुनिया का बिगाड़्या दीन। बहुत से लोग फिर न्यू, बहुत से लोग न्यू कहण लाग गए, हीरा मल घणा अनाड़ी रे, कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। फेर किसका नंबर है? दुनिया के मां रुक्का पड़ गया, लकड़हारा गावण लाग्या, मर गे दादा, मर गे दादा, भर भर ढोल रतावण लाग्या। बहुत सी दुनिया रोई पीछे नै, नए नए सांग बनावण लाग्या। बहुत सी दुनिया पाछे रह गई, नए नए सांग बनावण लाग्या। लक्ष्मी चंद के छोरा माई चंद, हाँ। लक्ष्मी चंद के छोरा माई चंद कति काट बैल सी न्यू हाल्या करता, बागां में नौटंकी बन के कति खटोले से चाल्या करता, आगे आगे नौटंकी भाई पाछे बामण चाल्या करता, आगे आगे नौटंकी भाई पाछे बामण चाल्या करता। लक्ष्मी चंद रे, लक्ष्मी चंद खुद बन के माली की न्यू बांध्या करता साड़ी रे, कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। कद बण्या करता हो। जब न्यू नहीं तेरा बनाया हार को ना पता यू किसने बनाया है। जब साड़ी बांध कर भणज बहू बन के जाया करता लक्ष्मी। अच्छा। जब लक्ष्मी चंद बन के माली की, उड़े माली की वा भणज बहू बण्या करती। उड़े वो सीन फिट करया। वो सीन फिट करया था। हाँ। लक्ष्मी चंद बन के माली की बांध्या करता साड़ी, साड़ी बांध के जाया करता। हाँ। नौटंकी धोरे। हाँ। ते फेर किसका नंबर आया? हाँ। धनपत ते पाछे सांग करया है, मांगे तै पहला धनपत ने। हाँ। धनपत ने एक श्याम पाळ्या, खटक लागी सारयां के। हाँ। पाका श्याम डूम का छोरा, दरौदी का होया करता। अच्छा। पाका श्याम डूम का छोरा, काचा श्याम पार में कुम्हारां के, सिलो के ओर करे सारी लादी खटक गवारां के, सिलो के ओर करे सारी लादी खटक गवारां के। आंगलियां की मोर पुछावे पहुंची बुखले, बुखार्यां ने मीठा खावे, मुंह जल जा जाणू खाली मिर्च बेचार्यां ने। भाई ठहरो कह के सांग करे से, सुन लो नई हुशार्यां ने। ठहरो कह के सांग करे से, सुन लो नई हुशार्यां ने। ज्ञानी चोर पर, ज्ञानी चोर पर आंगा लावे से, धनपत पछम पछाड़ी रे, कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। ज्ञानी चोर का सांग अच्छा करया करता है धनपत। इस पाछे फिर किसका नंबर? दैत नगर का चंद्रबादी, एक तेली का, यू हाँ, जो कहा करते ना, करमबीर, करमबीर, करमबीर। हाँ, चाचा। यू तेली का था। हाँ। अरे दैत नगर का पार का। दैत नगर का चंद्रबादी, एक तेली का रखे छुरा, करमू ते करमबीर बना लिया, जिस पर जमाना मोहित हो रहा। मुंह मुरकावे करे होशियारी, आंख्यां में स्याही का डोरा। मुंह मुरकावे करे होशियारी, आंख्यां में स्याही का डोरा। एक हीर के ने हाँ। मैं रखे से अपना खो लिया, दीन मानो भी बादी गेल्यां। होक्का पी ले हिंदू रहा ना मुसलमान, बेचारे बनवारी ठेल काटी बाकर जा दैत नगर पड़वाए कान। हाँ। तो बलबीर जो है ना, हाँ। यो पहला बनवारी का चेला था। अच्छा। बनवारी काटी बाकुर जा दैत नगर पड़वाए कान। ही ही करे जाणू रे, ही ही करे जाणू गादड़ तावो के, थारी फसल उजाड़ी रे, कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। फिर राम किशन माई राम का चेला, बेड़े बंद की पदवी थ्यागी। हाँ। सही थ्याई? हाँ। बेड़े बंद की पदवी थ्यागी। हाँ। घर बैठा सुसरापन सारी बन गया, जब मूसे ने हल्दी पागी। आंख मीच के पड़ के सो गया, तेरे पाले ने ते बकरी खागी। आंख मीच के पड़ के सो गया, तेरे पाले ने ते बकरी खागी। वो बकरी क्यूकर थी? हाँ। और पाला क्यूकर था? हाँ। खटकड़ा का बामण का छोरा पाला नाम था। अच्छा। धर्मपाल था, पाला कह दे सीधे। हाँ। तो पाले ने झाड़ा का पाला झाड़या कर दे। और हाँ। उसने बकरी खाया कर दी। हाँ। पटर, पटर, पटर झाड़ के पाछे के बकरी एक पाला तो वो था रुक्खां आला। हाँ। एक पाला यो था। यो था। हाँ। आंख मीच के पड़ के सो गया, तेरे पाले ने ते बकरी खागी। हाँ। किसका पाला और किसकी बकरी? हाँ। और किसका तू ब्यास? हाँ। क्यों बन रहा से सहम रुखाला, दोनों बख्तां भजन करया कर, ठा ले हाथ काठ की माला। ब्यास का ए ब्यास रह लिया तो ब्यास बने थारा नंद वाला। ब्यास का ए ब्यास रह लिया तो ब्यास बने थारा नंद वाला। यू धंधा तेरे बस का ना, कोई टोले कर यो घड़ी रे, कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। भाई, यू रोगहा काट्या था मांगे नू दिन। और? आज तो के मैं कहूँ, और? घणा कसूता लठ खड़्या करया था। और? फिर कौन? हाँ, रहे रही है भाई। मांगे राम टेक चंद, अरे यू सज क्यूकर सापड़े था बोला भाई। हाँ। मांगे राम टेक चंद तेरा नाई का ए नाई रह गया। हाँ। मांगे राम सीता तेरा पहलड़िए राई रह गया। मांगे राम सुरजा तेरा भाई का ए भाई रह गया। स्वरूपा और कपूरा दोनों। रोके खड़े रकाने नै। हाँ। कृष्ण जन्म यो धोरू भगत के यो टिले खूब निशाने नै। बाप अर बेटी धोरै सुण बैठ के पाटी जाए नै जमाने नै। हाँ। मांगेराम नै ते बाप अर बेटी चाहे कोई धोरै सुण ल्यो न्यू पाटी जाए नै जमाने नै। मैं गुरु जी की ढाळा पूरा कोना बकूं भाई, कोई से बाप बेटी सुणो। हाँ, हाँ। मांगे का जिक्रा है यो। अच्छा, अच्छा। हाँ, मैं भाई किमे पूरा पाड़ा कोना बकूं, बाप अर बेटी बेशक सुणो मेरे सांगले, बाप अर बेटी धोरै सुण ल्यो पाटी जाए नै जमाने नै। श्री मांगेराम कर, मांगेराम के पान चिके मां ज्ञान बंटे सै, खुली पड़ी सुखवाड़ी रे, कोई ज्ञान रहा ना दुनिया की चाल बिगाड़ी। तो उड़ै यू भिवानी में हमने भजन सुण लिया। ये बात भी जिब्बे की है, सन 64 धोरै की है, जाऊं जानकार तो जिब्बे हुए हम। यानी आपका चस्का इतणा था, जड़ै मांगे जावै। मांगे कोई भी जाओ चाहे। हाँ, उड़ै पहुंच जाओ। रात दिन एक बणा द्यां। अच्छा। सांग जो कर तेरे खटक सै नै, जो सी चीज की तेरे पूरी कर ली अपनी। न्यू खटक मेरे थी। हाँ। यो सांग हमने किसे उस पे नहीं, लेखक पे नहीं सीख्या। अरे यू आज ध्यान दे ले, तू फेर जिंदा रहिए, फेर जिंदा रहिए, जमाना में रोज गा दूं हूँ, रोज इसकी वीडियो बन जाए। इसमें ध्यान भी दे ले। इतना लंबा भजन एकदम ते याद करना, खारा जी का बाड़ा नहीं था, ओए किसी ना। को होया नहीं सै सही। ओए ना। और हमने यू जिब्बे के गावां हम इसने। यो भी रिकॉर्ड नहीं था। चाचा, आज की वीडियो में ना मांगेराम जी का सांग में क्यूकर शामिल होए, वा भी आगी। हाँ। घर के छो में आगे, घरां बैठा लिया 2-3 साल। हाँ, बैठ गया घर के। वा भी आगी। हाँ। एक दिन दामण भी पहरा दिया। हाँ। और फिर न्यारा पाट लिया। न्यारा पाट। तो खास बात या है, लोग जो कहवै थे, वा लोगां की गलत है भाई, उड़ै गाल धुप्पड़ नहीं होए। ना, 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 गाल धुप्पड़ होया करे, वो को म्हारे बरगे दिमाग के थे। उड़ै मरोड़ थी बस। बस सिर्फ मरोड़ थी। अर वा निभा गया। यू कॉमेडी किसी मारे है। हाँ। पर हालिया घाघरा को बात को आंधा ऊपरा चली गई, कह दूंगा, ये पैर चली आई। हाँ। फिर कोन्या इसने सुहाया नहीं भाई, यू तोड़िया लाडणा रे। हाँ। कोन्या मेरे बस की बात। वा मरोड़ भी निभा दी राम। वा मरोड़ निभा दी उसकी। और गुरु पातशाह ने कहते, देखिए, बात सच्चाई कर गया। बाप अर बेटी चाहे धोरै सुण ल्यो, पाटी जाण जमाने। और गुरु महिमा इसी कोई नहीं गा सकता। कोई नहीं गा सकता। लखमी गाई मांगे ने, देख भूंडी बुरी ही बात गाई कोन सै जाई। हाँ। और ना बणा रखी इसी तेज, जो कर लखमी की है ना तेज। हाँ। इतनी तेज ना, कोनी, कोनी। कोन बणी इस पे। कोनी। यू फर्क हो है। अच्छा चाचा, मेरे रागनी याद सै, तू रोज मेरी वीडियो बणावे है। हाँ। जो रागनी लाचारी ही है, मेरे घणी है याद है। अच्छा। मैं देख बणाता। के कहेंगे लोग? न्यू कहेंगे, "ओ यू खंडकाला बूढ़ा से मैं याद कर गया।" हाँ, तन्ने भगवान का रूप मानना है, फिर गड़बड़ हो जाएगी। गड़बड़ हो जाएगी। हाँ, बिल्कुल चाचा। ना तो मेरे तो रागनी इसकी जाचन की याद है। कोई भी ना सुन सके। ये सुन लेंगे। भजन तो इतना बढ़िया नहीं, और रागनी इससे घटिया नहीं। घटिया नहीं। दोनों बात। दोनों बात है यो। अरे, अरे, वो म्हारे साधु है चौकीदार, वो सुना रहे इसकी कसूती, एकले बैठे हूँ, तीसरा नहीं हो। शब्द गा दिए मन इसके। हाँ, गा दिए। गाण के थे। हाँ। जाति ते किसे कवि ते हमने कोई परहेज नहीं, कोई रोसा नहीं। हाँ। हम राजी हाँ, सुथरी चीज बना रखी तो हम कोई किसे की उसकी गाओ। हाँ, हाँ। रामकिशन के हो गया भाई, मांगे ने बिसरा दिया, तो बिसराने का थोड़ा था रामकिशन सांगी, हमने खूब गा दिया तेरे तो रामकिशन। भाई एक आधी धुरपद की भी गा दी, भाई खिमा भी गा दी हमने। एक आधी बाजे की भी गा दी। चाचा, छोड़ दिया है को? ये जो बात थी ना, हाँ। ये इसमें आगी पंडित मांगेराम जी की पूरी जीवनी। प्रणाली, हाँ। जीवनी आगी। जीवनी का जिक्र, हाँ। ईब दो बात आप आपस की बतलावां। हाँ, बोलो। एक तो वह सांगी छांट दे जिसकी आगे चलानिया ना रहा कोई। हाँ, हाँ, हाँ। आगे चलानिया वो हो है, बेड़े बंद आगे तो आगे उसके चेले चलाई जा। ना बढ़िया। या मांगेराम का तो चल रहा है। बिल्कुल। जब हमने चलाया, तोहफा चला रहा है। हैं? मांगे का तो की एक चला रहा है। हाँ। मांगे का देश चला रहा है, मैं चला बाजे वाला ना चला रहा, लक्ष्मी वाले भी चला रहे हैं, धनपत वाले भी चला रहे हैं, और मांगे के भी। बनवारी ठेल गई। बनवारी ठेल का बंद। हो गया ना बंद? बंद। बनवारी ठेठ बंद, कपूरा बंद, केदारा भाट चाल्या बंद। संत की कहानी है का? चला रहा छोरा धर्मवीर। अच्छा, अच्छा। और धर्मवीर का छोरा गाबरू हो गया, वो सोनू, वो भी चला है। अच्छा, अच्छा। चंदगी वाला भी चल रहा है। ना, मैं बताऊंगा उस टाइम के संगिया ने। हाँ। जयनारायण का, मांगे चेला का, बहुत सांग करया मांगे। पर जयनारायण के तो मांगे आले सांग सै। हाँ, फिर कोई चला रहा है कि नहीं? करे हैं मांगे आले सांग, यो तोहफा करना रहा। अच्छा, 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 अच्छा। और यो बम्बे वाला का भाणजा करे है। अच्छा, लक्ष्मी का। हाँ, मांगे करणिये भतेरे। हाँ, मांगे तो। एक आदमी चंद्रबादी का भी चला रहा है। चला रहा है? हाँ। अच्छा। वो यो राजस्थान वाला। हाँ, सच्ची तने बताई थी भाई। हाँ, वो बाबू कमल चला रहा हो तो। बाबू दान सिंह। हाँ, दान सिंह, दान सिंह से, दान सिंह। खिम्मा वाली रागनी और सांग बंद हो लिए। बस महावीर पाछे कोई हमने तो दिखदा नहीं। महावीर मर लिया एक कोरोना में। बस तो खत्म हो गया काम। हाँ, और तो सारे के थोड़े थोड़े सरकारे हैं। बस यूं करिए, मिथ्या हो गए। हाँ। चलो चाचा, ये आखिरी बात, इस इंटरव्यू सा हो गया यो पंडित जी की जीवनी के बारे में। हाँ। इब एक बार न्यू बता दो। हाँ। पंडित जी हाइट में और स्वभाव में, दो ही बात बता दो। हाइट किसी थी, स्वभाव किसा? हाइट तो 6 फुट तक में 1-2 इंच ऊपर बेसो घाट तो था ही नहीं। अच्छा। जाणू मापण के तो उस टाइम में कोई जमाने नहीं थे। हाँ, हाँ। और ऊं न्यू मेरे सांग में खड़्या, और न्यू न्यारा खड़्या, जाणू मेरे तो गायां में खागड़ खड़्या है। अच्छा, अच्छा। न्यू देख्या नहीं कि आपने डांगर तो देखे हैं। देखे हैं। हाँ, भाई, जाणू गायां में खागड़ खड़्या है। हाँ, एवरेज तो ऊपर था। एवरेज तो ऊपर है। और रंग, भाई, रंग सांवला। रंग सांवला? रंग सांवला। दोकी बनिए बरगा। हाँ, रंग का सांवला। अच्छा, और स्वभाव? स्वभाव बहुत बढ़िया, शील स्वभाव। शील स्वभाव था? शील स्वभाव। ठंडा था? ठंडा। और ऊं जब ऊक चूक हो जाते, जब सीधी ठोक दिया करता। अच्छा। अंगा इतना था। अच्छा। यूं था गच। यानी दिमाग में ज्ञान था, कोड में गुस्सा करना और कोड में हाँ, बिल्कुल, बिल्कुल। समझ की थी दोनों चीज। दोनों चीज समझ की थी। हाँ। बताऊं ना, उड़े हम हाजिर तो नहीं थे, फिर वो गंगाणे घिसड़ा बाज गए, जगसी गंगाणा आड़े। अच्छा। ईसा बाज गया कि बेटी तो गंडास ले ले आगे, गाम आले लिकड़ लिकड़ काटांगे इन्हें। हाँ। बोले कि इसका टेकन आई के तो आड़े दिखाया करता हमने, देख भैया लागी मेरे, आड़े हाँ। गंडास न्यू लाग रही थी। हाँ, हाँ, हाँ। फिर लठ था हाथ में। हाँ। एक लय ने न्यू ढाग गेर दिया, सो तख्ता बज था ये। अच्छा। इतने गंडासिया होंदे, इतने गंडासिया भी लठ का चाल करा कड़े साथी न्यू मारे लगा। गाम के गेल कड़े पार बसाओ, फिर भी टक्कर ले गया। हाँ। हाँ। टक्कर के ले गया तो मैं कमाल करया बताऊं, बिछा दी पूरी। अच्छा, अच्छा। हाँ। उतरया कोन्या तले तक ते। अच्छा। या होशियारी कर गया। अच्छा। और कोटड़ी डाली लाग लेगी और के रांड कटेगी, आसमान ने बिना सांग नहीं करया उसने। जब जमान्यू सीध माग मारे तो बचेगा। हाँ। और जो ऊपर का मारेंगे तो आसमान ना हो उठेगा। हाँ, हाँ। और लठ घेसड़ा हाथ में हो, गंडास्यां आले न्यू ते न्यू दिखे है कि ये तो पांच चार जने इकट्ठे है, वो लेंदे ने। हाँ। एक का बसा मर दे था न्यू लठ गेल्या। ओहो हो। फिर पाछे जाणू ये खड़े थे, एक राधू है, करता बड़ा ठाडा छोरा था। हाँ। फिर तो यो उस गंगाणा वाली पाछे तो पिस्टल लाग गई रखण छोरे, वो राधू बताऊं बामण का था, किसका था? हाँ। पिस्टल भरया भरा रखा था, जो बोला वो भरया भरा रख, हाँ। 12 बोर का। कोड बके हो गया। कोड बके हो गया। 12 बोर का राख, जब ठोक दे। हाँ। अपनी भाण को डाओ, पुड़ी बिछा दे, लेके जागी। एक बात और होया करे चाचा, जो टॉप का हीरो हो, टॉप का कलाकार हो, टॉप का मंत्री हो, टॉप का पहलवान हो, खिलाड़ी हो, इन ये टॉप टॉप आला का एक दोस्ताना भी हो यार। हाँ, बिल्कुल। तो जो उस टाइम कोई बदमाश डाकू किसे के ढब भी था इसका? इसका? हाँ। जमा ढब है। अच्छा। इसका ढब तो इसका मांगे भाव ठीक है ले। हाँ। जो सारी हाण बंदूकड़ा ठाए ठाए बूढ़ा हो गया, धरे के ना देखी। ढब था उसके लिए। उसके लिए पूरा मांगे का ढब। और फिर या एक जनानी बतावा है। हाँ, या भगवती। हाँ। है भगवती जमाए इसकी कत्ती गुड। हाँ। या डाकू। हाँ। इसकी किसी ने सजा ए ना करी बैरनी की। ये पूरा जींदाला मोटर स्टेशन करी थी, बनी है, बोला सुधरा ऊपर ने लखाया है ना। हाँ, जिंदिया राजा ने गड़बड़ करी। हाँ, बड़ा गड़बड़ कर दी। हाँ। बोला, वो जींद के राज में जाके गड़बड़ हुई। बोला, क्या तो हुई भगवती? और छोरी चोद करार था बीच जज। हाँ। साला ऊपर ने लखाया है ना मेरे को नहीं। लखा ले तो उसने फांसी तो लखा ले। लखा दे ले, तो बोला, ससुरा सजा कर दी मेरी। कर दिए काम उसका। चलो। रखाया कोनी हमने। ठीक हो गया चाचा। तो भाई, या है भगवती। चाचा, ये आखिरी में इंटरव्यू सा हो गया, यो एक लास्ट एक बात बता दो, नई पीढ़ी ने के कहना चाहोगे? देख, ना तो हमने रहना दुनिया में, ना तमने, आने वाली पीढ़ी ने के कहना चाहोगे? हम तो गए बैठे, हाँ। हाँ। तुम कोई दिन दिखाओगे, हाँ। भगवान दिखवाओ भी मत, न्यू कहो भाई मेरी औलाद है, अच्छी रहो पाछे ताई। चलो, बात और बस संस्कृति को बढ़ाने लाग रहे, हाँ। हाँ, चाचा। हम तो न्यू कहा, हाँ। एक बार जमाए थोड़े 5-7 साल गाड़ से पहले, हाँ। कतिए पुकार ही बंद होगी म्हारे गाने की। हाँ। और ये 5-4 साल ते तेरे बरगे ते देखूं हम कि मैं थोड़ा घणा अटके सर्राटा अटके सर्राटा रहा है, तेरे बरगे 5, 10-20 लोगां ने करगे काबू में। हाँ। 100 में ते, हाँ, 10%। 100 में ते 80 एक से मंड रहे हैं फिल्मा में, हट जाता हूँ पाछे ने। 80 तो 80, 80 तो उनमें गए। गए। हाँ, नए गाने में। नए गाने में। हाँ। और जमा टोटल चालिए थे, एक भी ना कहा, "रोने देने क्यों होठ पीटे मेरे, अरे कौन सुने?" अरे हमने तो भाई, मैं तो मेरी तरफ से तो 20 कहूँगा, 20% तो म्हारा श्रोता ले रहा। और लुगाइयां ने ये सत्संग वाले? हाँ, लुगाइयां ने सत्संग वाले पकड़ी गई। हाँ। और जाने भी थे। हाँ। आड़े ये म्हारे हरियाणे के बोले हैं बुद्धू लोग रह गए ना, तो पंजाब वाले ये लुगाइयां ये सत्संग वाले तो ले रहे हैं सारे, और की है उनको। हाँ, म्हारी ये तर्ज ले रहे। म्हारी ये तर्ज ले रहे, म्हारे गाने ले रहे, म्हारे सत्संग ले रहे। हाँ, हाँ। उन वो एक चीज बदलनी थी बस, वाह। वाह म्हारे पे कोई नहीं थी। वाह उड़े ले, तर्ज म्हारी ले गए। तर्ज म्हारी ले गए सारी। कौन सी ना ले गए? हाँ। फागण खेलण वाली। बजाए नगारा रणजीत कोई जणू आके मजा आया। सारी तर्ज म्हारी ले रहे हैं। सारी, सारी, सारी। फागण खेलते आना लोग आई गाया करती, वही लेके बाबू मान हर मेरे बट्टे लाग रहे तर्ज चला। ठीक है, चाचा। हैं? बैठे। सारे वो तर्ज से। हाँ, और फिर न्यू कहते हैं, म्हारा वाले ने, बोले, तुम पंजाब की ठा रहे हो। ना, हम पंजाब की क्या ठा रहे, पंजाब पे म्हारी लेके। हाँ। वहाँ उन पकड़े था। चल गेल्यां जांगी। हाँ, ये लेके म्हारी सारी। ये सारी वो ले रहे। वो ले रहे मेरे बट्टे। चलो चाचा, बढ़िया। बढ़िया हो गया। बोल कृष्ण भगवान भगवान की जय।